तेला मैं डौकी दाई कहूँ। ए, थोथना कबे। डौकी दाई कहूँ का। छत्तीसगढ़ में घलक थोथना नत्ता होथे भाई। भैरा माँ जानथन। डोकरी दाई कथे तेला जानथों दाई, का डौकी दाई? अउ ये तो दुनों टूरी मन ला, रेगड़ी मन ला। या। मैं साढ़ू। ओए! ये ह कइसे करथे वो हमन ला साढ़ू कहूँ कथे? तेहा का बछा बाबा जात हो टूरी, जाओ तो भीतरी में रहो। मिट, मिट, मिट। बहिनी कबे रे, बहिनी? बाबा जी के बहिनी नहीं होय गा। ओ, हमर नत्तम नहीं होय, बहिनी वहिनी। मैं का जानों गा, मोर गांव में घर नहीं है, खेत में खाए बर नहीं है, खाए बर खपरा नहीं, मैं का जानों दादा। कइसे अपन अपन नत्ता माना सिस्टमेटिक ढंग से, तुमन जानो भाई काय काय मानहू तेला, हम नहीं जानन जा। ओहो। कस बाबा। हाँ? तुमन ला देखथों। हाँ, हाँ। तुंहर परिवार मोला एकदम छरीदारी लागथे। कइसे रे? ऐ, तोला देखथों एकदम मार पेटला बहू के हैवा असन ते दिखत। फेर अब ये दे हत हीरोइन ह, ओ भाई के डंपर असन ये दे। अब ये दे लड़ंगी टूरी बिल्कुल बोलेरो पिकअप। अब ये दे उमैल वाली ह छोटा हाथी। अब मैं तोर तीन चकिया टेम्पो। हमार घर तो शोरूम खोले हन, गाड़ी बेचत हन ए घनी। पहले तो हाईवा गाड़ी ला खिसकाबो दई। ए रोंगो। कइसे बाबा? एती आ तो। आई। तोला देखथों वो। हाँ। मार माधुरी दीक्षित, ऐश्वर्या राय, ये मुस्कान दाई मोर साहू खूबसूरती के मिसाल। छल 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 करत हस। हाँ। अउ ते कइसे खसबुसहा बहू कादर खान असन दिखथस गा? सुनत हस बेटा? आए? अभी तो मैं 16 के छइहां ला खुंदे हंव, 17 में मोर जवानी ह कटकट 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 करत हे दाई। ए! काय? चुपचाप रहते हैं। मेला। बाबा, तुंहर लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे गा? खरीदारे वाला हे रे, काला बताओं, महूं फंस गे रेहेंव। खरीदारे वाला, ऊ पाक अतेक सुंदर ला तोर पेटलू बर कइसे झपा गे? तोला काय पूछे बर लाए हों रे? हैं? काम काज करही कि के त ये काय लंदर फंदर हे तो? त के झन रथो गा तुंहर परिवार में गा? हमन हा? हाँ। मतलब नाम कथा तब काम में लगबे रे। हाँ, बाबा जी से परिचय कराओ, इंट्रोडक्शन ए, कराओ। सरपंचिन, हाँ गा। बने कहात होए दारी, बने बात कर। अब दिमाग लाइन में आहे टूरा के। कइसे? नाम बतायल कहि दे, टूरी मन ला, हाव। नाम घलो बतायल हाव, लगी। हमर बेटी मन ला भेज दे जा। हाव। हाव, हाव। ये कमला। काय माँ? वो जा बेटी का आगे पूछी का जल्दी बता देबे, तहन काम में लगा दूँ मैं यहाँ जल्दी। मैं नहीं जाऊँ माँ, वो कइसे कइसे करथे? कइसे करथे या? कइसे चमके चमके असन करथे वो? कोहनी में हो जाबे रोगहा। त जाएच ला लागही माँ? जा बेटी, धुरिया से गोठियाबे रे, तीर में नहीं दाब जाबे। ले जात हूँ। त। काय गा? एती आत रे छाया चंद्राकर। ते आनी बानी नहीं का बता देत हूँ। एती आ ना। काय? इधर अउ पास आओ ना। तऊ का देख तीर में बुला डाल। एक कन अउ आन में भैरा ले बता। आदमी हो। आई? काय बता ना? अउ सब बने बने? हाँ, बने बने दई। आई? बने बने दई, हमला काय चीज के हे रही? आई, सब बढ़िया। त दई। थोड़ा धुरिया रहो रे, सोशल डिस्टेंस के पालन करो रे। अब ये औलाद ये मोला कहा दे। फेर मोर तीसरा लहर चालू हो जाही रे। काबर बुला हस इसने बता? तीर तीर में टूरी मन झपही त माँ कसम तीसरा लहर से कोई नहीं बच पाए, मैं बतात हूँ। इधर आओ। काय? अउ ते का काम बूता करथस या? मैं हा? हाँ? घर के काम बूता ल करत रहेंव रंगो, ते नी आ रहेस त? हाँ। त अब आगेस ना, त ते करबे। अइसे का? त? अउ तोर का नाम हे जी? मोर नाम ल कहेस? हाँ। मोर नाम तो हे कमला। डौका कहिबे हमला। कइसे, कइसे कथे माय हा? कइसे कथे या? डौका कहिबे कथे रोगहा। हाँ, तेहू ला डौका कही, मोर अतना सुंदर बेटी हा बेंदरा नहीं तो। मत ना हे का, कमला नाम हे कहाथे। नहीं, त नाम बता दे रे, दुनों झन बेटी मन। कहाँ हे? एक झन तो लीडिंग। ओहो, निच्चट अड़ी। ए सरपंचिन। काय गा? दुनों झन बेटी मन ला भेज देबे के हंव, त एके झन ला भेजबे, वो नाम बताय तहूँ हा। वो टूरी हा नी चाहे अभी तक ले। पूरा परेशान हो गया। तेल मोर मुड़ में चघत जाथे हैं। ते हाथी जाओ ना किस भी। कइसे परेशान कर डारे हो? अरे रोगो जो, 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 वहाँ है नहीं दादा। काय गा भैया? What is this किसबिन? ये किसबिन क्या होता है? तुम लोगों को पता नहीं। सुनो बाबू हो, ज्यादा हंसे मत करो, तुहर मन के मुचमुचाए नहीं रे। अब जिसको एको बार किस नहीं मिला है ना, उसको किसबिन बोलते हैं। गेच गेच काला कथे कि मत करत रहो। इधर आओ तो रे, तेरे तेरे को किसबिन दूंगा रे, इधर आओ। काय, काबर बलाय हस मोला? अउ ते कइसे वहाँ लीडिंग टाइप के दिखथस रे, बने पोलियो वोलियो पिए हस कि नहीं पिए हस रे? मतलब पियो मैं पोलियो वोलियो। हैं? कइसे? सुखड़ी सुखड़ी मन अउ सुखड़ी सुखड़ी लीडिंग लीडिंग टाइप के पहिनथे भाई। अइसे पाछू तन अइसे देबे नहीं रेच ले दुनो हमारी पर छोइला जाही। हमर जमाना में बड़े बड़े पैजामा पहिनन, एक ठन टांग नहीं, पांच झन के टांग अइसे खुसर जाती थी। अब के लइका मन सुखड़ी आते अउ सुखड़ी की के बेटिया। काय, काबर बलाय हस मोला? अउ ते का बूता करथस या? दई मैं बूता नहीं करंव, मैं पढ़ाई करे ल जाथंव। पढ़ाई करथस? हाँ। का पढ़थस जी? एमए करत हंव। हव भाई, आजकल लइका मन अब्बड़ पढ़त हे। हाँ, बिक्कट पढ़त हे, इतना पढ़त, लड़की मन इतना आगे बढ़ गए हे, इतना आगे बढ़ गए हे, भागत ते वापस नहीं आत। इतना आगे बढ़ गए हे ता, बिकट पढ़त जी लइका मन ह। उपाय के नान नान मेकरू मन ल कथों, तहू मन बने पढ़ो रे, आजकल नोनी मन अब्बड़ पढ़त हे, हैं? टूरा मन तो भाई के लड़की खोजे में लठर जाथे भैया। लड़की नहीं मिला तो सबको गधा है, 5वीं पढ़े, कोन 10वीं पढ़े, तहन वहाँ कहा मिस्त्री काम में जाथे, तहन बीड़ी पियथे, मंद पियथे, गाल मन चेपटा हो जाथे। उपाय कथों बाबू हो, बने पढ़ो, अउ नी पढ़हू नी, तुमन ला नी सेकंड हैंड मिलही लड़की में, बता। हाँ, आजकल नोनी मन अब्बड़ पढ़त हे। वो 10वीं पढ़त तहू नौकरी वाला कथे जी, 12वीं पढ़े हस त लड़की मन नौकरी वाला, त लड़का मन हमर मर जान का ले बता। कइसे करबो हैं? एक झन आदमी काय कथे मोला, हमरा रिस परन दिन वो दिन, वाह, लड़की खोजे में हमर चप्पल घिसा गे हे भैया, फेर लड़की से नहीं मिलथे कथे। ये चप्पल ला कथस बाबू, हमर मोटरसाइकिल के नवा टायर घसा गे। अब वो लड़की मिले, उपाय कथों बाबू, तुमन बने पढ़ो। सरकार घलक कहत हे, नारी पढ़ाओ, नारी बचाओ। लेकिन पहली कथों, एक टूरा मन ला बचाओ। एक झन नोनी टूरी हे ना, अइसे स्कूटी में आत रहिस त मोला मुड़ा गांव करी जा पेली दे रहिस। ले दे के मैं आ हों, पहली ओमन ला पढ़ाओ नहीं बाबा, ओमन ला पहली स्कूटी सिखाओ। त रोंगो भोंगो कर दे रहिस। मैं कहा, तुहन नाचा ला आए रहते हो दादा। ले दे के मैं पहली एती आ। बात में कई ठन बात खुल जाथे। काय, काबर बलाय हस मोला? ए मुंबई ला काबर देही? एला? हाँ। माँ ह ना मोला कहाँ जाथस, कहाँ आथस कहिके ना, त ओला बताए बर मैं ह मोबाइल ला धरे हूँ। अइसे का? त कइसे? ऑनलाइन पढ़ाई करथस? तो कइसे? ऑनलाइन भी होथे? हे दादा, हमर जमाना में कहीं नहीं रहिसे। अउ ते एमए करत होबा त इंग्लिश जानत होबे या? हाँ, मैं तो जानत हूँ। है? हाँ। मस्त जानथस। हाँ। मैं इंग्लिश में सवाल पूछूं, जान डारबे जी? हाँ, ले ना, पूछ ना त। एती आ तो। ले त इंग्लिश में I love you बोल तो। आई? ओ। त मैं ह तोला काबर उसने बोलहूँ? इलू, इलू। ले तो बोल। I love you के मतलब नहीं समझस? नहीं जानन हम, हाँ। तुमन नहीं काय पढ़हू रे? आजकल के लइका मन कुछ नहीं जाने, सब गधी गधा है। मैं लड़की रहता हूँ तो ऐसे खसड़ांग ले बोल देता हूँ भाई। I love you कोई गलत शब्द नहीं होय। अपन दई ददा ला I love you बोल सकथस, अपन भाई ल बोल सकथस। वहू में हम प्यार कर दन का भाई? लेकिन आदमी मन एकर गलत शब्द निकालथे। एती आ। काय? आय? काय? तो ये पढ़ाई लिखाई में पूरा कमजोर हो बाबा। एती आ तो गा। तो नहीं, मैं तोला पूछतो हैं, मोर बेटी हा तोला काबर I love you कहे जाही दई? आय? काबर तोला I love you कही? ले ते I love you डोकरी दई। ए पूरा पगला के एती आ त रे। तुम्हार परिवार से मैं प्यार नहीं करों गा, ले तुमन मोर से प्यार नहीं करो का, ले। ओहो, एती सुन। कइसे? ते काय काम करबे जानथस रोंगो? काय काम करूं बब्बा? काय काम करबे ते हा? हाँ। गाड़ी चलाय ला आथे तोला? हाँ, मैं तो वहाँ पहली जेसीबी चलात रहे हूँ। ते हा? चैन वाला गाड़ी, बड़े जान, बिकट डीजल चोरा हूँ मैं। ओह। चोट्टा होथे तो सब ड्राइवर मन। हाँ, बिकट डीजल चोरा हूँ, बड़े जान कंपनी में टेंडर ले रहे हूँ। एक दिन के बात है बाबा, हाँ? मुंदराहा कने एक झन लइका बहिर बइठे रहा है। अच्छा, अच्छा। ऐसे जात रहे हूँ, कोकमत कोकमत जात रहे हूँ मुंदराहा कन। अच्छा। कोकमत कोकमत एक झन लइका ल ऐसे चोचम दे हूँ। तहान ओ कंपनी वाला मन मोला खेदार दिन गा। ए? ओए, वो दिन छोड़ ऐसे के हूँ मैं कुकरी कटिंग कर लूँ, फिर कहीं नहीं करूँ। सुन न रोंगो। कैसे? मैं कहात रे। हाँ। अब काम बुता म लग जाबे बाबू ते। हाँ बाबा। हैं? मैं एक नंबर काम करूँ बाबा। त ते हा खुशबू ल कॉलेज छोड़बे? खुशबू ल कॉलेज छोड़ना है। हाँ, हाँ। अब एकर दई कहाँ छोड़ना है? ये दई? ओए। मोला कहाँ छोड़बे दई? ये दे मैं हर मंगलवार के समूह वाली के मीटिंग जात हूँ दई। अच्छा, ते समूह वाली हस? ता दई। मैडम बने हस? हाँ, तोला देख के 10 रुपया के जगह जमा करे या 20 रुपया घलक दे दी। नहीं गा। 10-10 रुपया, मैं कथों चेहरा देख के थोड़े देत होही का? नहीं दाई। ए सरपंचिन। काय गा? नौकर तो ला डारेंव ओ ए दे। हाँ। अउ रोंगो सुनत हस? कइसे बबा? अब सब काम ला तोला करना हे घर के। ते फिकर मत कर बबा, मोर रहत ले। परिवार ला कइसे देखना हे, खेती खार ला कइसे संभालना हे, दोनों टूरी ला कइसे संभालना हे, एला कइसे भेजना हे, ओकर टेंशन हे मत ले बबा ते। त मोर रायपुर तनिक फोन आय रिहिस रे। कइसे बबा? अरे वो कोरोना वाला पैसा निकलिस ना। अइसे का? 9 लाख हे। सब, हाँ, सरपंच हस बबा? हाँ। त मोला टेंशन नइ देवाते गा। ओ। दाई। बताओ एला वो का? ओला टेंशन नइ कहाय, पेंशन कथे दाई, डोकरी मन ला मिलथे। ओला पेंशन नइ कहाय वो। कइसे? हमर पंचायत में दूसरा कथे। 4-5 महीना ले पेंशन नइ मिले नहीं, तहन ओला टेंशन कथे। दाई, भारी दिमाग हे वो। त बबा, हाँ? मोर नाव ला विधवा पेंशन में नइ जोड़ देते? या। मोरो हाथ में एको ठन चूरी नइ हे, देख ना। तोला कइसे उसने करही रे? का कथस रे तें रे? ले त मोर मृत्यु प्रमाण पत्र ल देव, ले। तिही बताओ, एला। तिही हा त खोज के लाय हस नौकर, अब मोला बता कथस, तिही बताओ। देख, ते रईपुर जात हस ना? हाँ। देख बबा, अपन रद्दा म आबे, अच्छा। अपन रद्दा म जाबे, अतका सुंदर बाई ल छोड़ के जात हस, काकरो लई लिगरी मत रबे रे। ए! कथे टूरा। बने कथों। सब ल जानथों रे मैं। ले, ये रईपुर जात हों कहाथे वो, एकर बेग वेग ल हे कर। मैं जात हों जल्दी से। ले, दे दे, जा एकर। हाँ, ठीक हे। ले। अउ तोर बर कुछु मंगाना थोड़ी हे गा? ले जात हों मैं, ए बाबा। हाँ, टाटा। रईपुर जात हस त मोर बर एक ठन हे लाबे गा। काय रे? मोर बर एक ठन चिरा गे हे सब सिमीज लाबे गा। दई? त सिमीज ला तेहा काय करबे, टूरी मन पहिनथे दई? वो काय कथे, वो अइसे मुड़ी तन ले खुसारथे, झोल झोल ले पहिरथे माईलोगिन मन तेला वो। ये दई ओला कथस बेटा? हाँ। ओला नाइटी कथे रे टूरा, ओला सरपंच रात के पहिन के सुतथे दई। ठंडा ठंडा कूल कूल। गर्मी लागत होही तहन पहिनत होबस ना बबा। ओहो, एला तऊ बने बन गे माता राम ला एक झन अउ। का सुंदर नौकर दई, ओ मोला माता राम कहात हस ते, मोर नाती हस का। या। ओहो, तुही मन रहो घर में। मैं जात हँव रे काम में, संभालबे तुही। अरे ठीक हे, ले जा बाबा, टाटा बाय बाय, जा। हव, जात हँव। जा उतन झपा जाबे, जा। या। माँ। हाँ। मोर कॉलेज जाए बर देरी होवत हे, जल्दी बोल देना हो। हाँ। ये रोंगो। ओए। देख बाबू, मैं तोला बता देथों। हाँ। मैं तो समूह वाली के मीटिंग जाथों, त मैं भारी व्यस्त रथों गा। हाँ माँ। त तेहा रोज नोनी ला कॉलेज जाबे छोड़बे। हाँ। अउ एक ठो दो ठा भैंसा हे, त हमन ला चरा के लाबे, दही धो धुआ के गा। हाँ। ठीक हे? ले। ले बेटा, मैं जात हँव। ले, ठीक हे। हाँ। ये खुशबू। हाँ। ले चल नोनी, जाबो कॉलेज। हाँ, ले चल। ले चल। ले, अब्बड़ देरी होत। मैं गाड़ी निकालत हँव। ले निकाल, काय गाड़ी हे ते, स्कूटी? हाँ, इही करे हे रबे। की साइन एतलान। ये दे, बैठेस? ये क्या है रे? कौन से कंपनी कोचके वाला गाड़ी निकल गे? ये बैटरी वाला है कि डीजल वाला है रे? ले ना, देख ना। एकर हैंडल नहीं दिखात आघू त नउ कोचक। ले चल। कैसे वाला बैठत? टेड़गा वाला। टेड़गा वाला कि हुदरे वाला? टेड़गा वाला बैठ। जींस पहिन रबे ते कोचके वाला बैठ, ओमे नहीं बने बैठत। अउ बने बैठे रहबे ना। हाँ, ले बैठे। ले चल। ले चल। हो गे तैयार? हाँ, हो गे, ले ना। चल। हेलो। तोर मोर मया के रेलगाड़ी कब किसान सन सन चलन दे हो। तोर मोर मया के रेलगाड़ी कब किसान सन सन चलन दे हो। तोर मोर मया के रेलगाड़ी कब किसान सन सन चलन दे हो। तोर मोर मया के रेलगाड़ी कब किसान सन सन चलन दे हो। नए दिला के टिकट कटाबो, नए दिला के टिकट कटाबो, हरा बत्ती ला जलन दे हो। ये मोर मया के रेलगाड़ी गौ, सन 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 चलन दे हो। मोर मया के रेलगाड़ी गौ, सन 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 चलन दे हो। मोर मया के रेलगाड़ी गौ, सन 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 चलन दे हो। ए, कैसे हो गे? भगवान, देख, कैसे करथे रे? मैं भुला गे, का कथों? रोंगो? कइसे करथे कथों? भगवान, दौरा पड़ गे का रे? दई। ए रोंगो? दई, कइसे करथे रे? रोंगो? भगवान, मर मुरा गे का रे? अड़हुड़ दी, रहा देखन दे। रोंगो? अइसने में सांस ला देखथों। रोंगो? कइसे लागत हे? बने गरम गरम लागत हे। ये अरे रे, छुरा के शासकीय कॉलेज रे। त कइसे दे, हमर कॉलेज आ गे। ए कॉलेज वाला मन ला जगह नहीं मिलिस, रोगहा मन ला रे। सरी भूत कम बनाए हे। अरे, छुरा के शासकीय कॉलेज इतना भूत कम बनाए हे, इतना भूत कम बनाए हे, लइका मन पढ़े नहीं जाए, सब गुंडुल फोटो खोजे जाए। ए खुशबू। हाँ रोंगो। ले चल दंगर दंगर जाबो कॉलेज में। वाह। वाह। त ते हमर कॉलेज में काबर जाबे? महूँ कॉलेज में प्रोफेसर करे हूँ। ए भगवान। इंग्लिश में टिबल एमए करे हूँ। वाह। त ते मोर कॉलेज में काबर जाबे? त मोला देख के प्रोफेसर रे आगे के सब झन नमस्ते करही मोला। नमस्ते कही, वो डंडा ल धरे हो, तोला मारे बर कूदही। भाग जाही का या? त कइसे, ओकर बाद में महूँ ल घलुक मारही। ते मत जा भई। ले ते जा कॉलेज, हैं? हाँ, ले मैं जात हूँ। अउ मैं के बजे आहूँ? अउ तेह ना 4 बजे आबे। ले ठीक हे, हैं? ठीक हे, ले जा। टाटा। बाय बाय। See you. Bye bye. लुब लुब। वाह। वाह। ले मैं जल्दी आहूँ ना। हाँ, ले फिर से 4 बजे आबे अउ। फोन करबे अउ। हाँ। ले ठीक हे, अउ। ले मैं जात। तेकर ले अइसे करथों, कॉलेज में नी जाओं, अउ ए छुरा कॉलेज में कइसन कइसन मन पढ़े ला आथे ते बइठ के देखबो ददा। ले ना, अतना टाइम होगे, आ हे वो, लेकिन मोर सहेली मन के कोई पता नहीं हे। अब मैं तो अकेले जा नहीं सकों स्कूल, तेकर ले ना मोर सहेली मन के वेट करथों, इही करा रही ना तहन जाहूँ। लेकिन कइसे नहीं दिखत हे ओमन ह? हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, हर ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाह, क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार, माँ कसम, इतना ठेसई ठेसूंगा रे पड़वा। मेरे आइटम को आइटम बोलते हो रे। कसम से भाई, कॉलेज में ऐसी लड़की पहली बार देखत हूँ मैं। हाँ, तोर भागे में होही तब तो देखबे रे पड़वा। ये लड़की के साथ में बात करना चाहिए, बातचीत चलाना चाहिए। कसम से का लाजवाब है यार। नहीं आवत, लीडिंग एज टाइप के हे भैया, तेला लाजवाब का। देखबे नहीं करो, ले, चरत रहो रे भैंसी भैंसा हो बने। चरो रे, आज से पानी चली गिरा ते चरो न भैया हो। कतक ला राखबो धान ल मरो। ओए, हेलो मैडम। हाँ, बोलिए। कहाँ जा रही हो? भाई के रे, तीसरा लहर चालू हो गए, तैसे लागथे। सब झन मास्क वास्क पहिन लो, वो कोई ल भी कोरोना हो सकथे। मोर सहारा देव दलदलही, इतना दूनों झन ल कूदई कूदहूं नी, पल्ला भागहूं मैं बता देहूं। कहाँ जा रही हो बोल? मैं तो कॉलेज जा रही हूँ, दिखाई नहीं दे रही क्या? कहाँ भागबे ठेमनू, ते तो पई हसऊ। कॉलेज जात हस? तो कैसे? कौन से कॉलेज? वही दे केडी कॉलेज में। केडी कॉलेज? हाँ। अरे, केडी कॉलेज में तो मैं भी पढ़थों। तहूँ पढ़थस? हाँ। महूँ वो कॉलेज में प्रोफेसर हूँ, लइका मन ला इतना पढ़ाई पढ़ांव, एको झन तो रुकतिस गा, सब झन भागी गे। मैं छोड़ देंव दादा, मैं का पढ़ाहूँ, सबे झन भागी जाथे ते। अच्छा, ते केडी कॉलेज में पढ़थों कथस? हाँ। वइसे नाम का हे जी तोर? नो, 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 मत बताओ। ये टूरा मन के कोई ठिकाना नहीं हे। नाम पूछही, काकर नोनी हस वो? कोन गांव रथस वो? तार मोबाइल नंबर, व्हाट्सएप नंबर, सुनत हस बाबू? तहन फेसबुक नंबर, तहन ऑनलाइन क्लास चालू। मत बताबे रे भगवान। वइसे मैं काबर बताहूँ मोर नाम ला? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की, मैं काबर बताहूँ मोर नाम ला? अरे, अनजान होए वाले बातें नहीं है यार, जब एक ही कॉलेज में पढ़थन तो जान पहचान तो होना चाहिए। हाँ, जान पहचान कर ले। ओ, कॉलेज के पाछू तन जंगल हे, भदेली फोटू मन अब्बड़ फूटत कथे, जाओ खोजो। जिसे देख मेरा दिल धड़का, वो मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, वो मेरी जान तड़पती है। मेरे कॉलेज की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, वो मेरी जान तड़पती है। वो जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। बोर जा, बोर जा, एको कन चरो रे। ओए, सुनत हस? हाँ जी। मोर नाम ला पूछेस ना? हाँ। बता देंव? बता ना। वइसे मोर नाम हे खुशबू। मोर नाम हे बदबू। वाह, बहुत ही प्यारा नाम है जी आपके, खुशबू। खुशबू नहीं हे वो, ओकर नाम तुमन नहीं जानो। ओकर पेड़ी नाम लीडिंग बाबा हे। आधार कार्ड म लीडिंग बाबा लिखा हे। एकर दाई ददा मन भर्ती करिस होही स्कूल में। काय नाम हे जी तोर बेटी किहिस त लीडिंग बाबा। तोर दिमाग खराब हे किहिस हेड मास्टर ह। कइसे लीडिंग बाबा रखही? चलो इसको नाम को बदलो। नहीं सर, त भले बदल ले, खुशबू राख ले, लेकिन बर बिहाव साकोचार पड़ही त लीडिंग बाबा कही भाई। हाँ, वो बन जाएगा, लेकिन सर्टिफिकेट में खुशबू लिखाएगा। तब ले जाके खुशबू पड़े हे। वइसे मोर नाम ले पूछेस, त तोर नाम का नाम हे, वहू ल बता ना। अच्छा, मोर नाम पूछेस? हाँ। एकर नाम पड़वा। अरे, मोर नाम ला पूछेस पगली? हाँ? मोर नाम तो राजा हे यार। वाह रे राजा, तेरा बजाऊंगा मैं बैंड बाजा। अच्छा खुशबू। हाँ, बोल ना। नाम तो बता देस यार। हाँ। अब कहाँ रथस, वहू ल बता दे। ए हाँ, मने अपन गांव म रहत होही कथों भाई, मोर हिसाब से। हर चीज बताना जरूरी हे का? हाँ यार, बता दे, कभी भी काम पड़ सकथे, हो सकथे कुछ। हाँ। कॉलेज के काम से भी जा सकथों काम। हाँ, हमर गांव आबे, टेम्पा म झड़हूं नी, रट ले टूट जाही गोड़। मोला सुहाय नहीं इसने लोग लइका मटमटहा हो। कई दादा पढ़ा, कहा तो नाम पूछे ल गे हे कॉलेज में। मारो रे तुमन ला, ई पाय दुकाल परत हे भैया। हाँ? वो बात तो ठीक हे, लेकिन बता देंव मोर गांव के नाम ला। बता ना यार। मोर गांव के नाम हे भैरा नवापारा। सुनत हस रे भैरा? अच्छा, भैरा नवापारा। हाँ। भैरा नहीं हे जी, सुनत हे। अरे भैरा में तो मोरो दोस्त मन हाबे। तोर दोस्त हे? हाँ। मगर कोन हे रे? मैं तो नहीं जानंव तोर दोस्त। ए, मोर दोस्त हे। लंगू झंगू कई झन दोस्त हे। हमर तो एको झन नहीं हे। छट्ठी ल नाथ डारेन, अरे। बरही ल नाथ डारेन। फेर ए लइका मन कता कता जा। भैरा में जानथस? हाँ। वो मनीष पटेल बोलथे ना? हाँ। हाँ, वो हरे मोर दोस्त। अइसे का? हाँ। आ जाबे भैरा, तोर बेंजो ल बजही हो। वइसे तोर बाबूजी के नाम का हे? वहू ल बताना जरूरी हे? हाँ यार, अब एक ही गांव में आना जाना होही तो फिर। बता डारो दादा तू। तो सुन, मोर बाबूजी के नाम ना। हाँ? गोवर्धन दाऊ हे वो। बिकट पिट्ठा वहाँ। गोवर्धन साहू। हाँ, वो हरे मोर पिताजी। अच्छा। तोर खल्ली ल ओदार दिही ओ ह। अरे वही गोवर्धन साहू ना, जोन मोर बाबूजी ला बेइज्जत करके निकाले रहिस। अरे भरे समाज के बीच में, भरे चार झन के बीच में मोर बाबूजी ला बेइज्जत करके, अरे ओला घसीट के निकाले रहिस वही गोवर्धन साहू। मौका अच्छा है, गोवर्धन साहू के लड़की। वाह, अरे ये गोवर्धन साहू के लड़की साथ प्यार के नाटक करथों, ओकर बाद गोवर्धन साहू ला अपन पैरों तले लाथों, तब ओला एहसास होही कि बेइज्जती का होथे। अच्छा मौका है। एक घर में बैठे हों सहारा देवते, तोर चुम्मा लूं मैं। ना पिटाई पीटूंगा टेंगनू। अच्छा खुशबू। हाँ, बोल ना राजा। सुनत हस? हाँ, बोल ना। अरे दिल एक मंदिर है। ये कह रहे, मैं नहीं बाचों बाप की। अरे दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। अच्छा। माँ कसम खुशबू, तुम तो बहुत ही खूबसूरत हो। सड़क पर जितनी मोड़ नहीं, उतनी मेरी बालों पे है। ये दई रे बाप। सड़क पर जितनी मोड़ नहीं, उतनी मेरी बालों पे। रसगुल्ले में जितना रस नहीं, उतनी मेरी गालों पे है। वाह। आ तो रे चेपटी, तोर गाल ला चुहक के देखूं कतका मीठ हे तेला। ऊ पाय के मैं कथों, अरे रस्सी म बाल्टी, बाल्टी में जल। अरे रस्सी म बाल्टी, बाल्टी में जल। ए करा नी बनत होही नोनी तो कोंटा कोती चल। अरे लाल गुलाबी गाल है, अरे लाल गुलाबी गाल है, हिरनी जैसी चाल। गले लगने का मन करता है यार, बाकी इज्जत का है सवाल। अरे साइकिल चलाए के पहिली ओकर हैंडल ला देख लेना चाहिए। अरे साइकिल चलाए के पहिली ओकर हैंडल ला देख लेना चाहिए। अउ टूरी ल पटाए के पहिली ओकर सैंडल ला देख लेना चाहिए। इतना मार पड़ेगा पड़वा, तेरे गाल वाल सब ललिया जाएगा। अजी प्यार प्यार क्या कहते हो, एक शॉट मार दो। नी बाँचों बुआ। अजी प्यार प्यार क्या कहते हो, एक शॉट मार दो। तीसरा लहर चालू। कब से तुम्हारी लाइन पर खड़ी हुई, एक आंख मार दो। ऊ पाय के मैं कथों, पानी वानी नी गिरत हे। अरे धान लुए के पहली हूम देना चाहिए। अरे धान लूने से पहले हूम देना चाहिए। अउ प्यार करने से पहले थोथना ल दे देना चाहिए। ए टूरा मन दूसरा कहत रहिस, मैं जानत हूँ। महिला पर आए। सुनत हस खुशबू? हाँ, बोल ना। अरे एक बार नजर मिला के देख, ऐसे क्या? चैन चुरा लूं तोर। अच्छा। एक बार नजर मिला के देख, चैन चुरा लूं तोर। अरे एक बार दिल दे के देख पगली, मांग सजा दूं तोर। लखन सिया राम चंद्र शंकर हरि ओम। मेरी मानस प्रेमी श्रोता समाज, का रामायण सुने ला हो तुमन। ऊ पाय कथों, अउ चार आना के आलू माड़ी भरे झोर, चार आना के आलू माड़ी भरे झोर, तरिया में नहाय ल गेंव मोर चड्डी लेगे। बोलो सीताराम सिया बलराम। पानी वानी नी गिरा जी, नाचा वाचा मत कराओ, राम राम भजो रे भैया हो। सुन ना खुशबू। हाँ, बोल ना। जब से तोला देखे हों ना, हाँ। तब से मोर दिल में कुछ कुछ होवत हे यार। ऐसे क्या? अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं मैं, घुचुर पुचुर होता है। सुन ना। हाँ, बोल ना। मोला ना। हाँ? तोर बर मया मया लागत हे यार। ऐसे का? हाँ। सुनना चाहबे मोर दिल के बात? तो सुना ना। तो फिर सुन। सुन। हे, हे, हे। ला, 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 ला। वाह, क्या है? हे, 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 हे। लागना। तोरे बर मैना मया लागे ना। One, two, one, two, three, four. मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे दे ना। तोरे बर ये दौना मया लागे ना, तोरे बर ये मैना मया लागे ना, तोरे बर ये दौना मया लागे ना, तोरे बर ये मैना मया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे दे ना, तोरे बर ये दौना मया लागे ना, तोरे बर ये मैना मया लागे ना, तोरे बर ये दौना मया लागे ना, तोरे बर ये मैना मया लागे ना। कब मिलबो ला अकेला मा, मन के बात बताऊं, राजा प्रीत के रंग मा अपन रानी तोला बनाऊं। कब मिलबो ला अकेला मा, मन के बात बताऊं, राजा प्रीत के रंग मा अपन रानी तोला बनाऊं। बइहा के झूला मा झुलाहूं, बइहा के झूला मा झुलाहूं, हृदय के कल्पना हे ना, तोर बर ये दौना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना, तोर बर ये दौना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना। तैं मोर सपना के अंगना मा, परी बन के उड़थस वो, मोर आँखी के आगू मा, नजर नजर मा झूलथस वो। तैं मोर सपना के अंगना मा, परी बन के उड़थस वो, मोर दोनों आँखी के आगू मा, नजर नजर मा झूलथस वो। अन्न पानी घलो नइ सुहावे, अन्न पानी घलो नइ सुहावे, का जादू डारे तैं मन मा, तोर बर ये दौना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना, तोर बर ये दौना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे दे ना, तोर बर ये दौना मया लागे ना, तोर बर ये मैना मया लागे ना। पहली बार देखत हों तोला। काबर? अउ नहीं देखे रहिस? नहीं देखे रहे हों। काबर? भारी जऊँहस रे। भारी एकदम आइटम हस कथों। लबो नहीं तो। छोटे हों, 2 इंच ज्यादा नहीं हों। है, ये बोल ना। मस्त सुग्घर दिखथस वो। दिखो नहीं का? ये बता। हाँ? ते काय खाथस या, अब्बड़ मोटाए हस? ए, हमर पर्सनल राज ला तोला काबर बताबो? बता ना रे, महूँ ल चाही में रे खेखड़ा हो जात, देख ना। तहूँ ल मोटाना हे? महूँ ल मोटाना हे। मैं तो अतना मोट के डबल रोटी आथे, ओला खाथों। मोर नाम तो काव्या हे। काव्या हे? हाँ। उपाय काबा भर नहीं आवत हस रे। अउ तोरे कॉलेज में यहाँ सटर बटर तो नहीं है? हावे कइसन लागत हे? तो मैं प्रपोज करहूँ ते जम पही कि नहीं पही? वाह! आ ना। बता ना। पड़ जाबे, हाथ रहे, साफ साफ कह। I love you. कइसे कुछ भी बोलथस भाई? मतलब ते ह जतर खतर हो गे हस। आजकल कोन ला रीता आए? गरीब आदमी कोई सुनइया नहीं हे गा। का बोलना हे, साफ साफ बोल। नहीं तोर एको झन हाबे नहीं कहत गा, सुख दुख के संगवारी दोस्त। हावे भाई हमर सुख दुख के संगवारी। त मोला बनाबे दोस्त। हावे कहि कहात हों तो समझ नहीं आवत हे। कोन हरे? काबर बताऊं मैं? बता ना। काबर बताऊं मैं? फेर मोर सहारा दे दलदलही, जितना कुदई कुदहूं मैं, खतरा आदमी हूं, मोला नहीं जानस मोला। ते पहली बार मैं देखा। भागे नहीं सकों ता। कोन हरे बता ना। काबर बताऊं? तान तोला अंडा गोली दूं। ले। काय देबे? अंडा गोली। नहीं, मैं नहीं खाऊं ओला। काय खाबे इसे? मोला चाहिए डबल रोटी। डबल, ले डबल रोटी दूं, ले। पक्का देबे ना? हाव, हाव। प्रॉमिस? प्रॉमिस। चल, ठीक हे ता। हेलो, बने लागिस रे हाथ। फेर कइसे डउका सा रचड़हा हे रे तोर हाथ? बताओ। हाय। बताओ। बता ना। मोर सेटिंग ना, हाँ। बेंजो बजाथे। भाई गे रे, ए मनीष के गाँवे म आ गे कि ओकर तार वार सब ला टोर डारो पीछे। त हुआं कइसे करथस गुड्डू? पीला बहू, जेला मैं नेते रहे हों, तेला ते नेत दे यार। ले भाई, तोर शक्ति ऊपर भक्ति भाई। हम नी सकन ददा, ते जा बाबा पैया। या! ये मन ला कइसे कुकुर सूंघ दिस रे? ये मन कइसे सांट हो गे रे? इस कार्यक्रम के प्रायोजक है कछुआ छाप अगरबत्ती। कछुआ जलाओ, भोसड़ी भगाओ। एक तो धान पान नी होत हे रे, पानी वानी नी गिरत हे, अउ तुमन रउंदत हो बेटा हो। सुन ना खुशबू। हाँ, बोल ना राजा। आज बहुत मजा आइस यार। हाँ, आज बहुत मजा आइस राजा। आज तक ना मैं काकरो से नहीं घूमे रहे हों अतना। अरे, महूँ नहीं घूमे रहे हों यार, कोई दोस्त नहीं रहिस अइसे जेकर साथ में समय बिता पाऊँ। हाँ, मोरो नहीं रहिस। नहीं, वहाँ ये है, चल दन, खरखरा बांध घला है घूमे के लायक। अब तो तोला यकीन होगे ना? का चीज के? कि मैं तोर से प्यार करता हूँ। अच्छा। पहली नजर में इतना प्यार। हाँ भाई, आजकल के लइका मन हाइब्रिड है भाई, कुछ भी हो सकता है। लखन सिया राम, जय कामना हो। सुनत हस राजा? मैं कैसे यकीन कर लूं कि ते मोर से इतना मया करथस? हाँ भाई, पहली बार मुलाकात हो हे। अरे ते बोलबे ना खुशबू, हाँ? तो मैं अपन दिल ला भी चीर के दिखा सकत हूँ। ते तो मरी जाबे रे पड़वा, दिल ला चीरबे त बांचबे। इतना मया करथों तोर से मैं। ते बजरंग बली अस रे, छाती ल चीर के राम अउ लक्ष्मण दिखाबे। हाँ भाई, कलयुग में कुछ भी हो सकथे। आदमी माटी तेल ला पीहूं कथे, माटी तेल में कोई मरही? हमर गांव के एक झन टूरा ह वो माटी तेल ला पी दे रहिसे। गेंव दू तीन झापड़ देंव मैं ह। गोबर अउ सुकसी ल पियांव त उलगिस, ले देख बांचिस। अब एकर कोई ठिकाना नहीं है भाई। खाओ कहीं खाओ, हमला जीना है दादा, मरना नहीं है। तुमन जानो, तुम्हर काम जाने। मोर धड़कन ला देखना चाहथस? हाँ, मैं देखना मोर दिल के आवाज सुन ला फिर। हाँ, देखना चाहत। दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा। दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा। दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा। मेरी वफा, मेरी सितम, तेरा ही बयान होगा। आज भरी महफिल में कोई बदनाम होगा। आज भरी महफिल में कोई बदनाम होगा। मेरी वफा, मेरी सितम, तेरा ही बयान होगा। दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा, तेरा ही नाम होगा, तेरा ही नाम होगा। कॉलेज के पाछू में कन धुरिया जावे ना, त अइसे पेट फोरी हे, छुरा म कोई दे होही। ये मन ल ऊंचे लेगहूं, पूजहूं ये मन ल। मारो रे, कहीं दिल ल चीरो चाहे कहीं ल चीरो। सुनत हस राजा? हाँ जी। यकीन कर लेव, तोर मोर मया ना बहुत गुरतुर हे जी। हाँ यार। सच में? अच्छा खुशबू। हाँ, बोल ना। सुन ना। हाँ, टाइम बोल। भी बहुत हो गए हे। हाँ। अब जाओ। जाओ सुतो रे भैया हो। ठीक है। ये तो तिहार मानना है। ओके। ठीक। बाय। बाय। ए टिंगलू, ओए। हाँ, अउ आबे बेटा, इतना ठोकई ठोकूं ना। हाँ, पत्थर कहाँ, कभी शीशा कहाँ, पत्थर कहाँ गया, कभी शीशा कहाँ गया, दिल जैसी एक चीज को क्या क्या कहा गया। मासूम क्रिकेट क्लब भैरा के तरफ से 20 रुपया पुरस्कार मिले हे हमर रंगधार परिवार की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। लखन सिया रामचंद्र संग। ये पूरा शायरी लिखे त ये क्रिकेट टीम पूरा दिल जले तइसे लागथे। खा वही बपरा मन मया म धोखा। आजकल के लइका मन कोन समझाए रे, वही का तेकला समझावे भैया। ले ना, इतना टाइम हो गे, मगर रोंगू कइसे दिखाई नहीं देवत हे? 4 भी बज गे। मोरे ह चार्जिंग डाउन हो जाथे कर मया पीरित ला। या! या। नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते। कैसे लेट कर दिया आए मा? How are you? काय how are you? English नहीं जानस रे चेपटी। नहीं जानस रे। अब लेट में आए हैं बस, how are you करत हे। How are you? ते कैसे हस? हम तो ठीक हन। अउ बने ददरिया झाड़ेस? दई। कैसे जानत हस? एतिया, तुहर कॉलेज में 11 फंक्शन चलत रिहिस का रे नोनो? हाँ। बिकट बमचिक बमचिक नाचत रही, मैं पर्दा ले से कूद कूद के देखत रहा। वो गेट ला कोई नहीं हेरिस त हम नहीं निंगेन जी। अउ कैसे कहे बताओ? हाँ? भैंसा चरात रहे तहन भैंसी भैंसा मन गाना गाए रे। कैसे गाना गाए? भैंसी भैंसा मन ह, तोरे बर ये दौना मया लागे ना, तोरे बर ये भैंसी। रा रा डोकरी दई कर जात होनी, सब ला मैं बताहूँ जा। लगथे रोंगो सब ल जानथे। ए रोंगो! ओ! सुन ना। आय? ये करा ना। कैसे? लगथे ते हम सब कुछ ला जान डारे। ओ पूरा हमन रोपा जगा रहे ना, ओ लइहा मत आ देव नहीं, पूरा देख डारे मैं। सुन ना। यहाँ त कहाँ मोकला कांटा मन चीपी लटके रे। ये मोकला कांटा नहीं हो, या डिजाइन हरे। डिजाइन है तो मैं मोकला कांटा कहाँ? हमरो में यहाँ डब्बा डिजाइन यहाँ रे। सुन ना। ओए। लेकिन ये चीज के बारे में ना माँ बाबूजी ला झन बताबे हैं। नहीं बताऊँ। हाँ। नहीं बताऊँ। नहीं बताबे हैं। हमला काय बराबर। ते जो मांगबे ना ओला मैं दे दूँ लाके। ऐसे का? हाँ। ले समय में कहूँ गरी। हाँ, ले। अब्बड़ जान हो गए। हाँ, ले चल। डोकरी दई देखत होही, चल जल्दी घर जाबो, हैं? हाँ, ले मत बताबे हो। ले चल, ठीक है, चल। चल। ये भगा के ले जाहूँ उढ़रिया को, छोड़ पटोलरिया। ये भगा के ले जाहूँ उढ़रिया को, छोड़ पटोलरिया। माया पीरित के गोठ गोठिया, मोर तिरिया रे। माया पीरित के गोठ गोठिया, मोर तिरिया रे। ये भगा के ले जाहूँ उढ़रिया को, छोड़ पटोलरिया। ये भगा के ले जाहूँ उढ़रिया को, छोड़ पटोलरिया। हे नी। तब ले कति ये खुशबू रे, खुशबू। माँ। आई सरी पानी हा गिरत हे, दई कपड़ा ला तब सुखाए हों, टूरी हा निकालिस के नहीं निकालिस कथों, हैं? एती आ तो, तो माड़ी। कर दे तन का पाँव परत हों माँ। खुशी रह बेटी। अब मोरो पाँव पर ना वो डोकी। तोर पाँव पर जाहूँ मैं। चल हट ओती। यो। हाँ माँ। कपड़ा मन ला सुखा रहे हों, निकाले नहीं है? ले माँ, मैं जात हँव निकाले। सबो ला निकालेस कि नहीं? तोर दादा के चड्डी निकाले के टूरी? ये दे ले ना। ये दाई मोला गारी दिही दाई, एक तो एक्के ठो हाबे। मस्त लुगरा पहिरे, एकदम दुर्गा माता सन गऊ दिखत हे। अरे लाली रंग तै लुगरा पहिरे, लाली पहिरे पोलखा, लाली एड़ी माहुर चमके लाल बरन हे। चुप, चुप, चुप। अउ मोला संग देवे दाई वो। कहाँ गा? पहिर जाए पर। मस्त दिखत हस वो डोकी दाई। ले माँ, मैं जात हँव, वो नहीं हे रोह का साथ। ले मैं जात हँव। हम नी जान, जा, तुँहर भैंसी भैंसा चराए बर अब्बा गाना गाथे, हम नी जान। काबर गा? हमर एक डब्बा धान अउ पैसा ल देव। ले तो रे भाई, सरपंच ला तो आन दे। वो कहाँ हे वो? वो तो मरी गे होही अतका दिन। कैसे मर जाही दाई, उसने नहीं कबे मोला बने नहीं लागे दाई, उसने देख बाबा, के दिन बर गाँव जाए हूँ कहे रिहिसे। के दिन बर? 2 महीना में आ जाहूँ, कहा 2 ले 3, 4, 8, 9 महीना हो गे। काम बूता घलो बढ़ गिस होही गा, सरकारी आदमी हे, एक से एक काम आते रथे। ए डोकी दाई। काय गा? बबा के दसकरम कार्ड ल छपातेन का वो? ये टूरा! पानी मानी के नी गोठियाबे दाई, मोर बने कतका दिन ले गे त कैसे फोन नी करे कथों गा? मोर कर नी करे त नी करिस, अपन बाई कर घला नी करे। काम बूता ह बाढ़ गिस होही सरकारी आदमी के। खैर, वो बात छोड़ दई, ये बता मोर नोनी के पढ़ाई लिखाई कैसे चलत हे दई? काकरो सन उड़हरिया फुड़हरिया भाग गे का होती हो? कैसे का? दूसरा बना लेते जोड़ी। हे दाई? दूसरा बना लेते। ए डोकी दाई। काय? मोला बना लेते का हो? भाग टूरा। एक कनी बने प्यार से बने गोठिया देबे त हम दुनिया भर के गोठियाथन। त डोकरी दाई त तोला ठगहूँ नी वो। काय ठगबे, मैं थोड़ा ठगत हों, हैं? हैं? ए डोकी दाई। हाँ। ते एकदम मस्त झम दिखथस माँ कसम। मैं तो दिखथंव दाई। खड़मा मड़ई में अनीता डांस में एक झन दिखे, तिसने दिखथस भगवान। हरामी नहीं। एको दिन जातेन का वो मड़ई घूमे बर वो? तोर संग में? हाँ। नहीं गा, सरपंच गारी दिही दाई, मैं नहीं जाऊँ। फिर मन हाबे, फिर मोला डर ला। तेरे मेरे बीच में जो आएगा, कुटत ले मार घलो खाएगा। गऊ। ए डोकी दाई। काई? मैं तोला देखथों नहीं वो। हाँ। हमला एक डौल, एक डौल के लागथे गड़ी। भाग! दुनिया भर के गोठियात। खुशबू के पढ़ाई लिखाई कैसे चलत हे, तेला बता दई। मस्त चलत हे वो, खुशबू तो इतना पढ़त हे। ये दे दई। तो ला ला ला, पा ला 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 हो गे। झन पूछ डोकी दाई, ओ तो रठी जही तइसे लागत हे सब। ये रोगो। वो। बेटी हो तो बाबू मोर खुशबू जइसे रे, गौकिन दाई नहीं ठगत हूँ। ए बुआ। का चीज के कमी हे दई मोर बेटी में? पढ़ाई लिखाई में फर्स्ट, काम बूता में फर्स्ट, नचई गवई में फर्स्ट, हर चीज में मोर बेटी एक नंबर दई। मोर खुशबू सही दिया धर के खोजे ले नहीं मिले दई। अपन बेटी ले अइसे तारीफ करथे। हाँ, मोर बेटी काम बूता में फर्स्ट, पढ़ाई लिखाई में फर्स्ट, कपड़ा धोए में फर्स्ट, बर्तन मंजई में फर्स्ट, अउ मैं कथों तोर टूरी लाइन मारे में घला फर्स्ट। एक दिन में पता चलही नहीं डोकरी, सांठ होके मरी जाबे ते। ते काय पटर पटर गोठियाथस रे? अउ हाथ ला अइसे हलावत हे, ओतका पन तो मरारिन मन अइसे चेत भाजी नहीं हला। ओतका पन तो हलात हे, जानबे त अइसे तोर हाथ कलवा हो जाही। काय कहाथस मोर बेटी के बारे में? का कबो दादा, पागल टाइप के आदमी। मैं सब सुन सकथों, लेकिन मोर खुशबू के बारे में एक शब्द नहीं सुन सकूं दई मैं, हाँ। ये गांव में कोई अपन लोग लइका न ओतना नहीं पढ़ाइस होही, ततना मोर बेटी ल पढ़ात हों दई मैं, हाँ। हाँ, जनरेटर धर के किंजरबे तभू नहीं मिले खो। का दाई? बने हे दादा, लाइन गोल काबर नहीं होय कथों। ये देखे, ये रोंगो। ओए। आज दे मोर फेर मीटिंग हे बेटा, समूह वाली के। ए दाई रे। त फेर जाना पड़ही मोला। त ते काम करबे का गा? एकर तो ऊपर कदे कदे साहब मन के फोन आथे। कहाँ हो? बिजी हो? एक दिन कहा जानू फानू कहत रहय। ओए। जानू नहीं किहिसे। काय किहिसे? ओकर नाम जान सिंह हे, तेला मैं ह जानू कथों भाई। जानू कथस? आने को दिन I love you जान सिंह। भाग। इसने भाई काहे? ढम ढम जतका समूह हम नहीं करे हन, समूह कई ठन समूह करे हन। ते काय समूह करे हा? हैं? काय समूह करे हा मैं पहली बैंक मैनेजर रहे हूँ। शरम नहीं लागे। हैं? बैंक के पूरा पैसा ल टोर टुरा के मैं ही खा देंव तहन। ए, चोर एक ठन लात आ रे कदई हमर घर में। ए डोकी दाई। हाँ। तुमन भात खाथो कि नी खाव वो? काबर गा? एको दिन मोला भात नी दे हो ता का। मैं तो भैया ये तो दाई इकर घर ले जब ले आंव तब ले निर्जला हंव। एक तो मोर लोग लइका ना कहीं के काकर मन में निर्जला रहूं दादा, एको कन भात दे, न साग दे, 9 महीना हो गे, कइसे जियत हन, पानी ल पी के जा। ये दे देखे, भात साग से याद आइस, आज रांधे बर हमर घर साग सब्जी नहीं है दाई। तीजा वाली मन तो एक दिन में थर्रा जाथे बपरी में, हम अपन दुख ला हम काला बताबो दाई, कोन ला बताबो? हमर सुख दुख के सुनइया कोई नहीं है भाई। त ये रोंगो, ओए। जब से तोर बाबा ह गे हे ना, मोला कइसे कइसे लागत हे दाई, मोला तो ए दादा, लागत हे जइसे सहारा देव दादा, ला दी कुछ बीमारी हो गे हे का मोला रे? भाई के मोर तीसरा लहर चालू हो जाही का। ए डोकी दाई। मोला कइसे लागत हे रे टूरा? थोड़ा खसकोन सोशल डिस्टेंस के पालन करो ना। कइसे लागत हे वो? मोला बीमारी हो गे हे कस लागथे दाई। बीमारी? हाँ। कोरोना के सूजी लगाए लगही का या? का बीमारी वो? नहीं जानो का बीमारी हे मोला, नहीं जानो का बीमारी हे मोला, डॉक्टर बलावा गा, सूजी पानी जल्दी करावा। पैसा बलावा गा, झाड़ा जल्दी करावा। नहीं जानो का बीमारी हे मोला, नहीं जानो का बीमारी हे मोला, डॉक्टर बलावा गा, सूजी पानी जल्दी करावा। पैसा बलावा गा, झाड़ा फूका जल्दी करावा। ये डोकरी दाई, आना गोली खा ले। ये डोकरी दाई, तोला कइसे लागे? ये डोकरी दाई, आना गोली खा ले। ये डोकरी दाई, तोला कइसे लागे? ए माँ, गोदलो ना। ए माँ, कइसे दिल में आथा रे? ए डोकरा नी राहय नी, ताने कर अनीता डांस चालू हो जाथे। उसने नी गाय वो। कइसे कथे त गा? हमर एक झन मौसी उड़ीसा में गे हे ते अंते अंते गाथे। ए बुआ, का कहोथे ला उड़ीसा रे मौसी? ଆମେ ତ ଅନ୍ତେ ଭଲ ପାଉଛେ। काय? काय कहत रहिस गा? बरी खाएन का कहा? कइसे का? नी समझे भई, हाँ, ए मन ह उसने नी कहा है वो। ये दोनों काय कोटे कोटे जाओ, ये गोरी को पीला नाई रे नाई के मुंह के मुड़ी को। दोनों काय कोटे कोटे जाओ, जी गोरी को गोरो गाड़ी। दोनों नाई रे नाई के मुंह के मुड़ी को गोरो गाड़ी। बहाले मुनि सीधे सीधी हो गई, बहाले मुनि सीधे सीधी हो, छोटे हेरा जीवो गोरी जाई, जीवो सागुरो गाई। दोनों नाई कोटो कोटो जाओ, जीवोरी गो सागुरो गाई। ये दोनों नाई दे नाई दे मुंह के मुड़ी गो सागुरो गाई। मुड़ा गांव अउ भैरा के बीच में खतरनाक एक्सीडेंट। तो मोला ढकेलथे। ये डोकी दाई, काय? बाते बात में भुला गे रहूं, आज खुशबू के रिजल्ट सुनइया हे वो। गो? हाँ, कॉलेज में मोला सर मन फोन कर रहिस हे, खुशबू ल भेज देबे, रिजल्ट सुनई के मोर का फोन कर रहिस हे। ए दाई। आय? ते काम करबे का बेटा? कइसे? ते खुशबू ल लेके चल दे। हाँ। अउ एक कन साग सब्जी घलो नहीं हे, ओती ले बाजार तनी ले आ जाहू। मुड़ा गांव बाजार जातेन का वो तन? चल दो ना गा। आते आते वो तन रिजल्ट सुन के आतेन, साग भाजी धर के आतेन। अउ ये रोंगो। ओए। एक डब्बा फटाका अउ एक डब्बा मिठाई ला लानबे बाबू को, किंदे नहीं ठगत हूँ। ऐसे का? मोर बेटी के रिजल्ट दई, सबसे फर्स्ट नंबर में पास होही, देख लेबे। चूल्हा में सीधा धरा देबो डायरेक्ट। हाँ, गांव भर में फटाका फोड़बो, सब झन जानना चाहिए मोर बेटी फर्स्ट आहे कहिके। ऐसे का? अउ गांव भर में मिठाई बांटबो। एको झन तो कॉलेज नहीं पढ़त हे इहाँ। का दाई? बने कथस वो। हाँ? बाजार ले का का लानना हे? ये दे, किलो भांटा ले आबे। 1 किलो भांटा। अउ 1 किलो पताल ले आबे। 1 किलो पताल। अउ 20 रुपया के सुस्की लाबे। हाँ, तन तरी तरी मुस्की मारबे। हाँ, के नहीं तो। ऐसे कथन डोकी दाई? कैसे क्या? बाबा नहीं हे। हाँ। अब आज तिहार के तिहार हे। हाँ। एक ठन ऐसे करथन। कैसे? मोर बर 80 रुपया वाला प्लेन लान। दाई? प्लेन में मोला नहीं होय, एक ठन मसाला मारथो नहीं तब बने होथे। मोर बर एक ठन मसाला लान। काय काय मसाला? चिकन मसाला कि धनिया मसाला? अउ तोर बर गोवा लानहूं। गोवा? बहुत 120 ह 150 होगे। तोर बर गोवा लानहूं। अउ खुशबू बर ऐबी लानहूं। काबर दाई? काबर तोर टूरी अब्बड़ ऐबी हे। जानत हंव, मोर बेटी बर सारी दुनिया ह जलत हे दाई। का पढ़ात लिखात हंव, त काकरो छाती में मूंग दलत हंव का, कइसे तो कोई नहीं सहत। ले ठीक हे डोकी दाई, खुशबू ल जल्दी भेज, मैं बाजार वाजार करत तब तक, ठीक हे? ठीक हे, नहीं भुलाबे। हो। हव। ये टूरी ह का करत हे दाई घर में? पलगी मा वो, पलगी मा, मोंगरा मा वो, मोंगरा मा, पलगी मा वो, पलगी मा, मोंगरा मा वो, मोंगरा मा। पटेल साउंड वाले भाई मोर कर आए हे, गाना ला बजा दे कहिके, कहिके सुनाए हे। पटेल साउंड वाले भाई मोर कर आए हे, गाना ला बजा दे कहिके, कहिके सुनाए हे। अब मान जाना रे। सिटी बस म चढ़ के आबे, देखाहूं नाचा तोला। सिटी बस म चढ़ के आबे, देखाहूं नाचा तोला। मैं सीट वाला हंव, सुरता राखे रहिबे मोला। मैं सीट वाला हंव, सुरता राखे रहिबे मोला। नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते। कहाँ गोइंग? कहाँ गोइंग? हाँ। मार्केट, चल। हई, आज कइसे मने लुगरा पहिन के हस, आन दिन तो जींस वींस पहिनत रहस। वो बात अइसे हे रोंगो। हाँ? आज ना मोर रिजल्ट निकलही ना। हाँ। तेकर वजह से ना मैं साड़ी पहिने हंव। हाँ भाई, जे दिन फल फूल सुनाथे, ते दिन लइका मन लुगरा पहिन के जाथे, हमर गाँव के मन ला देखे। त अइसे करबे, डोकी दाई उतर ले साग सब्जी लान लूं किसे। हाँ, लेन त पकड़ ले। मैं हा साग सब्जी लेत रहूं। हाँ। अउ तोर का का काम हे बाजार में? बाजार में? हाँ? कुछ काम नहीं हे। हाँ। मैं हा जाहूं एकनी ब्यूटी पार्लर। मने महिला मन के सैलून? हाँ। हाँ, का का करथे रे महिला मन के सैलून में रे? हमर सैलून में जाथन त भंग भंग ले उघार दे रथे। अउ तुंहर मन के सैलून में जाथन त अइसे कलेचुप बंद कर दे, अंदर में क्या होता है रे? बात अइसे हे रोंगो। है? ये दे हमर सैलून में जाबे नहीं, हाँ। त कोनो झन देखही कहिके ना दे दे रथे। उंचो अइसे गजरा वजरा मारथे। वाह, उहाँ थ्रेडिंग बनाथे, कुछु नहीं बनाय उहाँ। फेसी? लेत भला, थ्रेडिंग, थ्रेडिंग। अच्छा, अइसे मेड़ पार छोइले असन, अइसे बिरोनी रापा म छोइलत होही ना? ओहो। हाँ, कतक बने मोट्ठा मोट्ठा सुंदर भगवान बनाय हे। कोन जनी ओमे धान बोही, कहे से नहीं से, हु छोइल छोइल के मेड़ पार असन बना दे। जा बाबा का ठेसिंग बनावे त कहीं, अउ जल्दी आबे, ओकर बाद कॉलेज जाबो, ठीक हे? अले मैं जात हंव, तहूं जल्दी सामान लेबे। मैं बाजार जात हंव, हैं? हाँ। ले, ठीक हे। लोग इश्क करते हैं बड़े जोर के साथ, लोग इश्क करते हैं बड़े जोर के साथ, हमने भी किया था बड़े गौर के साथ, क्योंकि कल देखा था किसी और के साथ, किसी और के साथ। मासूम क्रिकेट क्लब के तरफ से 20 रुपये पुरस्कार मिला हमारे रंगधार परिवार की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। इतना जोर से प्यार करे हो कहा था, 20 रुपया दे। बोला उसको जीवन भक्ति की। ले ना, इतना टाइम हो गया हे वो, लेकिन राजा की कोई पता च नहीं है। अब कैसे किया जाए? हाँ, एक बार कॉल करके देखन दे, शायद उठाही त उठा लिही। हेलो। हाँ, हेलो। हाँ जानू, बता। का करत हस राज? घर में काम करत हों यार। घर में गरी वरी खेलल जात होही, पानी वानी गिरत हे त का तो। आज बाबूजी की तबीयत खराब है ना। कोरोना हो गे कहा। घर में काम करत हस? हाँ। बाबूजी की तबीयत खराब हे। तैं तो बोले रहेस कि मार्केट में मिलबोन कहिके, मगर तैं ही लेट करत हे बस। अरे का बताओं यार, बाबूजी की तबीयत अचानक खराब हो गई ना। ओला मरन दे राजा जी, तुम जल्दी आ जाओ ना। तो सुन ना राजा। हाँ? बाबूजी ला ना टेबलेट वेबलेट दे दे, ओकर बाद में जल्दी से आ, हाँ? ओके। नी तो लक्ष्मी नारायण अउ छत्तीसगढ़ हॉस्पिटल में लेके खुसेर दे। चल ठीक हे ना, मिलथन। हाँ। अउ ते काय करत हस? मैं? बहुत टाइम से आगे रहे हों यार, लेकिन मैं देखना चाहत रहे हों कि खुशबू मोला देखही नहीं त, या फिर मोर गैर हाजिरी में वो का करथे, ओला देखना चाहत रहे हों मैं। सुनत हस राजा? हाँ? मैं तोला नहीं देखों ना, तो मोर दिल बहुत धक धक करथे जी। अरे वैसी मोरो हालत हे यार। अब बता, रिजल्ट का होइस? रिजल्ट? हाँ। फेले होहू रे तुमन, नहीं बाँचो। साली कर मन के पढ़ाई लिखाई में कोई दमे नहीं हे, त कहाँ पास होही? ते रिजल्ट देखे बर गे रहेस ना? हाँ। का होइस यार? ते हा घोलंडा। अब ये टूरी ह त पास हो जाही मोर हिसाब से। सुनत हस राजा? हाँ जी। मैं पास हो गेंव राजा। पास हो गेस? हाँ। अरे वाह, बहुत बड़े खुशखबरी बताएस। अरे खुशबू, खुशबू। हाँ, बोल ना। अरे तैं पास हो गेस यार, अउ मोर का होहे? मोर रिजल्ट तो बतात नहीं हस तैं हा। तैं? हाँ? जल्दी बता यार, मत धुकुर धुकुर लागत हे। सुनत हस राजा? हाँ? तहूँ पास हो गेस फर्स्ट डिवीजन। कसम से? हाँ। अरे आज तो डबल डबल खुशी हे यार। हाँ। कसम से आज बहुत ही अच्छा दिन हे यार। हाँ, लेकिन खुशबू। हाँ, बोल ना। मैं बहुत टाइम से देखत हों तोला। हाँ। तैं आज कुछ अलग ही लगत हस। हाँ, तो खुशी के बात हे ना राजा, ओकर वजह से मैं बहुत खुश हूँ। नहीं, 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 ये फेल पास वाला तो कुछ अलग हे, हाँ? लेकिन कुछ ना कुछ और बात हे। ऐसे क्या? हाँ। तो बता दें? बता ना यार। लेकिन कैसे बताऊं राजा? कैसे मन के बतावंव बात, ए मोर जंवारा, कैसे मन के बतावंव बात, ए मोर जंवारा। ये टूरी आज काय बात ला बताही रे? सुनत हस राजा? हाँ जी। अगर मैं बताहूँ ते मोर पर तो गुस्सा नहीं होबे ना? हत पगली, गुस्सा, अउ वो भी तोर बर, वो तो कभी हो नहीं सके खुशबू। अरे मैं तोला इतना दिलो जान से प्यार करथों ना, हाँ? तो गुस्सा कभी नहीं हो सकूं, भले कुछ देर के लिए नाराज हो सकता हूँ। ऐसे का? हाँ खुशबू। तो बता देंव राजा? हाँ बता ना यार। सुनना चाहबे? सुना। सुनत हस राजा? हाँ। मैं ना, हाँ। मैं ना तोर बच्ची के माँ बनने वाली हूँ राजा। ये दादा रे। ए खुशबू! अरे ये का बोलत हस? अरे मजाक भी करे के कुछ हद होथे यार, कुछ सीमा होथे। हाँ, ऐसे मजाक करथे अपन दोस्त साथ? मैं मजाक नहीं करत हूँ राजा, ये सच हे राजा, मैं जो बतात हूँ राजा। अरे ए खुशबू! अरे ये तो कभी हो नहीं सके खुशबू। अरे यार, मैं तोर साथ का दो चार दिन घूम दे हूँ, तोर से का प्यार मोहब्बत के बात बोल दे हूँ, एकर मतलब ये तो नहीं कि सीधा सीधा ते मोर बच्चा के माँ बन गे। अरे ए कलंकनी! रे। बिन तेरे कैसे जीऊं मैं। खुशबू, अरे यार, मैं तोला यहाँ दिल में बिठा के रखे रहे हूँ। अरे सोचे रहे हूँ तोला बारात लेके आऊँ, अच्छा से रखूँ तोला, इतना खुशी दूँ कि ते अपन माँ बाप ला भूल जाबे ऐसे। लेकिन तैं, अरे तैं तो मोर बेइज्जती करे तोला। अरे तोर जैसे लड़की साथ प्यार करना तो दूर के बात, आज के बाद तैं ना शकल मत दिखाबे। ऐसे मत बोल ना राजा, ऐसे ते काबर करत हस राजा? अरे खुशबू, राजा राजा नाम रटना छोड़ दे। नहीं राजा। अरे पगली, तोला जैसे मैं चाहे रहे हूँ ना, ते कुछ अलग निकल गेस। अरे कहाँ मुंह काला करके आ रहे हस? वहीं जा, मर जा वहाँ। नहीं राजा, ऐसे मत बोल ना राजा, ऐसे ते काबर बोलत हस राजा? अरे अब का बोल सकता हूँ तोला, तोर जैसे लड़की ला ना, अरे कोई माँ बाप भी रखना नहीं चाहे। हाँ, मोला बेइज्जत करना चाहथस। नहीं राजा। खुशबू, सही बोलथे वो सियान मन हा कि जैसे जैसे घर द्वार वैसे खेरपा, जैसे जैसे माँ बाप वैसे ओकर लइका। नहीं राजा, नहीं। राजा जी, खुशबू, अरे तोर बाबूजी मोर बाबूजी ल बेइज्जत करिस, आज ते भी उही लाइन में हवस। मोला बेइज्जती करना चाहत। छोड़ के न जाओ पिया, छोड़ के न जाओ पिया, मैंने तुझको दिल दे दिया। प्यार मैंने तुझसे है किया, प्यार मैंने तुझसे है किया, मैंने तुझको दिल दे दिया। अइसन ते काबर करत हस राजा, मोला छोड़ के मत जा राजा। अच्छा खुशबू। अगर ते अइसे करबे नहीं। सुन, अगर ते मोर एक बात ला मान लेबे ना खुशबू। हाँ, बोल ना। तो मैं तोला ना, ये सब कुछ ला भुला के मैं तोला अपना लूँ। अरे जिंदगी भर तोर साथ दूँ। यहाँ तक मैं जो आदमी ह तोर से लड़ही ना, ओकर से भी लड़े बर तैयार हूँ। तो बोल ना राजा, का बात? खुशबू। हाँ? अरे तोर गोद में जो बच्चा है, ओला गिरा दे। ओकर बाद तोला अपनाहूँ मैं, हाँ। नहीं राजा, मैं ऐसे नहीं कर सकूँ राजा। ऐसे नहीं हो सके ना? नहीं राजा। अरे जा मर जा ते कहीं भी। पिया, ओ पिया। कुछ भी कर। पिया, ओ पिया। मैंने तुझको ये दिल दे दिया, मैंने तुझको ये दिल दे दिया। प्यार मैंने तुझसे है किया, प्यार मैंने तुझसे है किया, मैंने तुझको ये दिल दे दिया, मैंने तुझको ये दिल दे दिया। मोला छोड़ के काबर चल देस राजा? वापिस आ जा राजा। ए! अच्छा, ते हरस ना? मैं नहीं हूँ, भगवान कसम, मैं कहीं। अरे, आज खुशबू जे हालत में हे, ओकर जिम्मेदार सिर्फ ते हे। माफ कर, मुझे माफ कर दो, भगवान कसम। खुशबू ला लाने ले जाना ते करत रहेस ना? नहीं, मैं नहीं हूँ। एती आ, एती आ। हाँ? सब आदमी जानत हे, सब कॉलेज वाला जानत हे। मैं कुछ नहीं करे हूँ मैं। अरे, का नहीं करे हस, का करे हस, ओला ते जानत हस। भगवान के तो नहीं कर, मैं मर जाऊँ मैं। लेकिन आज खुशबू जे स्थिति में ना, ओकर जिम्मेदार ते हस। अब खुशबू ला का करना हे, कैसे करना हे, कैसे रखना हे, वो तोर जिम्मेदारी। तो मैं कहीं छुए तक नहीं हूँ भैया, ते मोला। राजा, राजा रुक जा ना, राजा ऐसे मोला छोड़ के मत जा ना, ए! राजा। मत कर, ए, साढ़ू, मत कर। रुक जा ना, राजा। अबे, अबे, साढ़ू, रुक ना। ए! राजा। तोला बार-बार समझात हूँ, जो करना हे, जैसे भी करना हे, वो तोर ऊपर हे। दोबारा नजर मत आवे। नहीं राजा, रुक जा ना राजा। ए भैंसा, ए पीला बहू। राजा। बर्बाद कर दे मोला, फंसा दे रे, फंसा दे रे, बदनाम कर दे मोला, राजा। फंसा दे रे, फंसा दे रे। डोकरा कर का मैं बताहूँ, अउ डोकरी ला का मुँह देखाहूँ। धरे मा मोला। फंसा दे रे, मोला बर्बाद कर दे। लखन सिया राम। मोला हंसी उसरे वो। हमर आत्मा के दिल कतका तरी जला तेला हम जानबो। तुमन का जानू? ए खुशबू। हाँ, रोंगो, बता ना, रोंगो। इसने का बोलत हस, नोनो? आन दिन तो बने फड़की असन फुदरत रहा, आज बदक असन कैसे बैठे हस? सुनत हस, रोंगो? मामा, मैं नहीं जानों। सुन ना, रोंगो, राजा मोला छोड़ के चल दिस, रोंगो। मैं नहीं जानों दादा, तुमन कहीं करो दादा। नहीं रोंगो, रुक जा ना रोंगो। मामा, मोला मरवा दिही का रे, मैं नहीं। तहूँ मत जा ना रोंगो। ता मैं तुम्हार सटर पटर के कहीं नहीं जानों दादा। मोला ऐसे छोड़ के मत जा ना रोंगो, ता। ता उसने कबे त मैं हेलोजन वेलोजन ला छींच दूँ, मैं बता दूँ। सुन ना रोंगो। ए खुशबू। हाँ। का हो गे? का हो गे? राजा मोला छोड़ के चल दिस रोंगो। छोड़ के चल दिस त कहीं डौका दुकाल परे रे। चल भैरा गांव में मैं तोला डौका के लाइन लगा दूँ। ते कैसे गोठियाथस? एक झन बर रोथस, तोला शरम नहीं लागे रेमटी नहीं तो। ऐसे मत बोल ना रोंगो। मोर जिंदगी के सवाल हे रोंगो। हो, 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 हो। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था। राजा, वापिस आ जा ना राजा। ऐसे मोला काबर करत हस राजा? मोर से ऐसी का गलती होगे राजा, मोला छोड़ के जा राजा। ए हा इकर भसक दिही का बइहा हो। राजा। ते का करे के, ते का करे डारे नोनो। ए खुशबू। हाँ रोंगो, बता। अबे फंसा के हमला चल दिस। हाँ रोंगो, मोला छोड़ के चल दिस रोंगो। ए साल दिन दुकाल परत उत्तर प्रदेश तन ईंटा बनाल जातेन का? नहीं रोंगो, ते कैसे गोठियाथस? कैसे करो रे? हमला डरवा डारथस। ऐसे मत बोल ना रोंगो। मेरी नजर में, मेरी जिगर में तस्वीर है यार की, तस्वीर है यार की। मेरी नजर में, मेरी जिगर में तस्वीर है यार की, तस्वीर है यार की। बना के उसी ने बिगाड़ा मेरा आशियाँ। एक में बता। अब मोर सहारा तो वे चल दिस रोंगू, अब तहीं तो एक मोर सहारा ये दादा, ये तो मोला पूज दिही डोकरा रे। अब मोला तहीं कहीं ले चल ना रोंगू, मोला मोर सहारा दे, इसने भसक दे। रोंगू। जा दादा, तोर काम जाने, तोर काम जाने। रुक ना रोंगू, रुक जा ना। काला गोठियाबे डोकरी दई। न ये टूरी आयरन गोली खा हे, न एको घाव टीका लगा हे, न एको घाव चेकअप करा हे, न आंगनबाड़ी में कार्ड बना हे। कोन जनी ददा, लइका का 1 किलो के, का आधा किलो के, का 1 पाव के। हाँ तो कहाँ जाबो मैं सोनोग्राफी कराए बर? इसका बाप कौन है कही तहन मोला नहीं पूछ दिही। का एकर पेट में पानी कमी हे? का कमी? नहीं जानन दादा, हमला नहीं आए। एक तो बाल ब्रह्मचारी, हम कहीं नहीं जानन दादा, मने कहाँ कहाँ फंसा दिही खुशबू। हाँ रोंगू। जा नोनी, मैं आवत हूँ। नहीं रोंगू, ऐसे मत कर ना रोंगू। मसाला वसाला धर के आवत हूँ यहाँ ते। अब तहीं कुछ उपाय कर ना रोंगू। आय? हाँ रोंगू। रा रा, ये गांव में कदे कर मितानिन घर हे जी? मैं जानत हूँ पूछ पूछा हो। मोटहा नहीं ता। काबर पुचुर पुचुर कर थोरे लइका हो। पर उपाय हे देता हूँ। कदे ल हरे कुदा रहे हो तेला इतना कुदई कुदो। ए देर मितानिन घर। मितानिन के पास उपलब्ध दवाइयाँ। हाँ, ही हरे। अल्बेंडाजोल, पैरासीटामोल, कोटरीम। ए, कोटरीम काय काम आथे? जेला फोकर्री होय रथे, तेला खवाथे ना। ए सियानिन, हमार घर काला गोठियावे, अब्बड़ दुख के बात हे वो। मने ले गोठिया। तिही मितानिन हरस। हाँ, ले जा। त तुहर करा भसकाए के दवाई मिलथे का वो? का बोलिस रोंगू? अब्बड़ गारी देथे रे। कैसे बोल दिस रोंगू? पहिली रमन सरकार के जमाना में गोली आत रहिस कथे, अब भूपेश बघेल चबक दे कथे, नहीं आय। एक काम करते का खुशबू? काय रोंगू, बता ना। नानचक रहे हों रे, तहन गुस्सा गुस्सा में नहीं, एक दिन हमर दई गारी दिस नहीं, तहन माटी तेल ला पी दे रहे हों रे। हाँ। अब मुसवा दवाई खा दे रहे हों, तहन हमर डोकी दई कैसे कहिस बता? हाँ, बोल दे। गोबर पानी अउ सुकसी पानी घोर के ऐसे पिया दे रहिस हे। तहूँ पीते तहन खलखल ले उलक देते का या? नहीं बोले रोंगू। का बनही रे, कहाँ कहाँ फंसा देस। चुप। अब तोला रोए के जरूरत नहीं हे। हाँ, रोंगू। रोंगू के रहत ले तोला नहीं टेंशन ले के जरूरत नहीं। हाँ, रोंगू। प्यार करे हस, कोनो पाप तो नहीं करे हस। नहीं, रोंगू, नहीं। कैसे तोर बनौती बनात हों नोनी? ते चुप्पे बस रबे। घर में जाबे ना, हाँ। त ऐसे ऐसे कोंघरती से सहतू सहतू रेंगबे, ऐसे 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 मत रेंगबे। गांव वाला मन देखिन मुही ल पूज दिही था बीच में। एक तो साधु संत आदमी, बाल ब्रह्मचारी, चले रे तो मैं जहाँ से भी ज्यादा चाहा था जिसको, उसने ही धोखा दिया, उसने ही धोखा दिया। जहाँ से भी ज्यादा चाहा था उसको, उसने ही धोखा दिया, उसने ही धोखा दिया। बना के उसी ने बिगाड़ा मेरा आशियाँ। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था। इकर रबे महात्मा। काला गोठियाबे रे, सब पीरा रहता, मैं भोगत हूँ। ये टूरी का पीरा खात हे, ओकर ले ज्यादा मैं पीरा खात हूँ। ये टूरी पहली नहीं भसकी दूँ कैसे। ले, ले, ले। ये तो कैमरा वाला बना लेते, बने रहिस हे। ले बांच जाते हो कथों गा। एक तो कई जगह यहू मन जान रथे, यहू मन तो उपई ताय अब्बड़। तेकर ले खुशबू, हाँ, रोंगो। 102 ल फोन करथों का रे, गरम पानी तिपो डारे हों। अउ गोदरी चद्दर मन ला एक बोरी तान के जोरे ला। नहीं रोंगो। नी लानन बब्बा। डर लगत ददा, ए छुरी उरी ल पूजी दिही ए। कल्लू बात। आ ना वो। मोरी गोरी बदन मारी। हाय दाई, अब्बड़ मस्त लागत हे आज। अरे मोरी गोरी बदन मारी। चढ़ गे बिछुआ अंग अंग में, चढ़ गे बिछुआ अंग अंग में, चढ़ गे बिछुआ अंग अंग में, चढ़ गे बिछुआ अंग अंग में। मोरी गोरी बदन मारी, मोरी गोरी बदन मारी, मोरी गोरी बदन मारी, मोरी गोरी बदन मारी, चढ़ गे बिछुआ अंग अंग में। या। कहाँ गे रहे पेन्ना जाली? कदे तरिया म गे रहे मछरी पेले बर? आज दई हमर समूह वाली मन के मीटिंग के पैसा ह बांटे हन। हाँ। तेकरे सेती मस्त वाला साड़ी एक ठा ले हन। उपा के कुकुर चखले वाला ब्लाउज ले ला। ये! यहाँ काला जानबे आजकल हमर जमाना में ऐसे लंबा लंबा पहिनन हमन। ऐसे ऐसे रहाय हमर जमाना। हमर डोकी दाई मन पहिने वो, तेला बताथन। अब के मन तो ऐसे नान नान काट डारे, ऐसे बॉडी देखात का सलमान खान बनत। अउ कहाँ के एला ले डारे हस वो? हमर मन, हमन कइसनो पहिनन, तोला का लागत हे? हमला जलन होथे। का जलन होथे? तहूँ पहिन डारना। बताहूँ ते तो तोरो अंगेठा बार जाही अभी। नहीं बताहूँ। एला कतका म ले हस वो? इहा 400 के हरे गा, सस्ता वाला। 400 के? वाह रे, 400 के लुगरा अउ चारों मुड़ा उघरा। ए! मस्त। पानी पानी के नहीं गोठिया दे। एक आध दिन मोला भूसड़ी चाबही तहन मोला देबे तो पेन्ना जाली ऐसे सुतू में करत रहूं, उतना पटर पटर मारत रहिथे। ए दे, ये रोंगो। ऐ? ए, खुशबू के रिजल्ट के का होइस का? फटाका वटाका लाने हंव। लाने हस? टूरा हे छे ठन फोड़हूं, टूरी हे त नी फोड़न जी, दिन दुकाल में कतक फोड़बे भैया। एक तो हमर कर पैसा वैसा नहीं है। फटाका लाए हस? अब ऑपरेशन में ही तहां 30,000 कहां पाबो भैया? डॉक्टर मन ला कबो जी, एला पूछी पूछ के निकाल दे भाई, कैसनो हो सके। एक तो डॉक्टर मन का जाबे नहीं, इसको नॉर्मल नहीं होगा, फोकट फोकट के, इसका पानी कमी है, वो कमी है, हम कहीं कमी रहा है, एला पूछी दे कबो। ये रोंगो, ओए। मैं जानत हंव बेटा, कैसे? मोर बेटी दई, खुशबू का हाथ लागे रे, ए पास नहीं होइस होही, ऐसे तो हो ही नहीं सके। अउ सुनत हस या तो, आय? गांव भर में सकलाबो। हाँ। बड़े बड़े फटाका फोड़बो। अउ तिल सॉरी, खवाबो। अउ सुन ना, आय? मीटिंग सकेलबो। हाँ। गांव भर में हल्ला करबो, मोर बेटी पास होगे फर्स्ट डिवीजन में कहिके। इधर टावर के ऊपर में सब फटाका हाँ, टांग दे। पोंगा टांग के कबो दई। भैरा, नवापारा, मुड़ागांव, परसोदा, देगांव, देगांव में ले 5 लीटर, 10 लीटर ऑर्डर कर दे रहे हैं। गांव गांव गली गली हल्ला हो जाना चाहिए, घरों घर मिठाई डब्बा पहुंच जाना चाहिए। मोर बेटी के पास होगे खुशी। उई करत इकरे घर निंगही तहां तो हल्ला होगे, काय बताए? किसका पेट पिरा रहा है रे? ए, डोकी दाई। काय गा? ए, छेवरिया दवाई ल कइसे बनाथे? मैं कइसे जानों दाई? ते काबर पूछत हव ओला? एक दिन ले ले गे रहूं गा, त अजवाइन, का? हाँ, बनाथे कस तो लागथे दाई, हमर सास। अजवाइन अउ खोबरा अउ कराट, अउ बेंदरा लेड़ा घलक डारथे। यार, हम नहीं जानों दाई, हमर सास काय काय बना रहिस, तेला मैं नहीं जानों, नहीं पूछे हमें। हमर दाई एक घाव पिए रही त जानथन दादा। हम त ये रोंगो? हई? कहाँ हे का खुशबू हे बेटा? खुशबू का गोठिया पीरा बदबू हो गया है तो। एला जब भी कुछ सोच बाय पूछबे ना, हमेशा उल्टा को जवाब देथे, ओकरे से जा भाई, गुस्सा लागथे। पूछ, मोला मत पूछ। दई, भारी भड़कथे दई। मोर दे ए डोकी दई। काई? अब मोर हाथ पाँव नारी वारी सब जुड़ात हो, नी कमा पाहूं कथों, मोर हिसाब बात ल कर देतेव कथों। ये तो रे भाई, सरपंच ला तो आन दे रायपुर ले। वो काबर आही? कइसे नहीं आही? मर जाए वो तो नहीं आही। टूरा कर कुछ पूछना च बेकार हे, दई, हम नोनी कर जाओ। कइसे नहीं भड़क देबो? तुमन इहाँ घर में खुश रहे हो, हम कतका नना गति पोटार के लड़की लानत हन, चल बेटी, चल दीदी, कहिके। नोनी? हाँ माँ। ये दे बेटी, तोर रिजल्ट के फर्स्ट नंबर तो आ गेस, मैं जानते छो दई। हाँ। तो ते मुड़ी कान ला ढाक के काबर चुपचाप खड़े हो दई? खुशी मनाना चाहिए तोला तो। रोंगो ला पूछ ना माँ, मैं काला बताहूँ? मैं नहीं। रोंगो ला पूछ ना माँ। मैं अग्नि असन कहीं पी के मरी जाहूँ मैं भगवान। एक तो दवाई वाला मन नी दे जी पिए बर घला। ये रोंगो। ओए। ये टूरी हा काय कहाथे? कइसे कथे? का होइस बेटी कहाथों तो एकदम से रोंगो ल पूछ कथे, मुड़ी कान ला गड़िया दे हे दई चुपचाप। जानू का होई गा, वो अस्पताल जाए के बाद पता चलही का होई गे। ते कइसे आनी बानी गोठियाथस रे? ए, त ते सुनबे। काय बता ना। तोर बीपी वीपी ठीक हे? ठीक हे। शुगर उगर ठीक हे ना? मोला बीमारी नइ हे दई, मैं एकदम फिट हूँ। हाँ, त नी रठत ते बाँची जाबे त। अउ सुनत हस डोकी दई? काय बेटा? आई? बता न गा। अउ माँ तोरे ममता जग मा हे महान वो। अउ कइसे करव मैं माता तोरे बखान वो। अउ सुनत हस डोकी दई? हाँ बेटा। 9 महीना ले दाई पेट म पोटारे। हव गा। अउ 10वाँ के भाग जागे। हाँ। टिप में आगे। ये! परलोखिया नहीं तो। मैं बने सोच भाई गाना गाही रे कहाथों, दुनिया भर के गाना गाथे, बेंदरा नहीं तो। बोलो लखन सिया। काला का भैया नहीं सकाय अब। ये, मोर भारी काम कुता हे, काय बात हे, जरा जल्दी जल्दी बता दई। ओ नोनी ह जब भी कॉलेज से आय, मोला खुश होके माँ, माँ कहिके आहय, अउ आज कइसे मुड़ी कान ला गड़िया दे हे, जरूर कुछ बात हे। बता मोला तेहा। What problem? Gulbadan कहाँ जाओगे? अच्छा। देखते रहना तू, सोचते रहना तू, जानेमन कहाँ जाओगे? देखते रहना तू, सोचते रहना तू, छुरा से ले मैं शॉपिंग करामी। साड़ी से ले मैं साड़ी लेवामी, छुरा से ले मैं शॉपिंग करामी, साड़ी से ले मैं साड़ी लेवामी। मोई मोई पहलवाला सिटी वाला बाबू, गुलबदन कहाँ जाओ, देखते रहना तू, सोचते रहना तू। ए! काय पूछत हँव, नहीं बता देस, दुनिया भर के नाटक करत हस टूरा नहीं। ला न ओ मोला सोचन दे। इसने सटर पटर हो रहिथे, तेला कइसे बताथे? हाँ। ए, डोकी दाई। हाँ। इतन अहू तो एक कनी। काय बता तो? ते नानी बनने वाला हस वो। ये टूरा पगला गे हे दई, एला होश नहीं हे दई, ये काय कहाथे तेला हे? एकन फभे के ले गोठियातिस वो हे। मोर बेटी के बिहाव बर करे रहते दई, तो नानी बनने वाला हे कहिस तो हाँ कथों दई, इसने नानी बनने वाली हस कहाथे। पगला हे तो पगला सही हे, भोकवा नहीं तो। बरना बिहाव अउ छट्ठी भर भात हमरे घर होवत। कते सियान मन हे, हाना ल जोड़े होही, कते हमरे घर बर जोड़े होही। जेकर अक्कल तेकर मइके म लइका कथे। ये दई, हम नी जानन बाबा काय काय कथे तेला हम नी जानन। ये रोंगो। ओ। ये बेटा अब्बड़ मजाक कर डारे रे, मोर अब्बड़े काम बुता हे गा, जल्दी बता ना। कइसे नी समझे का तुम, एक तो मैं लड़का आदमी, हमला बताय नी आवते, अब्बड़ जोर जाथे। ए डोकी दाई। हाँ। कोई, कोई मत बताबे। नी बताओं। हमर खुशबू नहीं वो। हाँ। जमनौली। ये मैं का सुनत हँव? ये मैं खुशबू? मैं का करूँ? धरा। ये मैं का सुनत हँव? ये रोंगो का बोलत हे? रोंगो बोलत हे सच हे माँ। का? हाँ माँ। रोंगो बोलत हे ते सच हे? हाँ माँ। हरामजादी! का मोल हे के ते मोर करा आय हस? ये दिन दिखाय बर मैं तोला पैदा करे रहेंव का? हरामजादी, तोर अतना हिम्मत हो गिस, अतना बड़े कांड करे के बाद अपन शकल दिखात हस मोर करा। गली में, खोर में, सब में चिल्ला चिल्ला के कहाथों दई मैं हँव, मोर खुशबू, मोर गर्व हे, मोर अभिमान हे, मोर गुरूर हे कहिके। अउ आज, आज ते सबके सामने मोर सिर झुका दे। मोला माफ कर दे माँ, मोर से बहुत गलती हो गे माँ, मोला माफ कर दे माँ। ये दिन देखे बर मैं तोर पढ़ाय लिखाय रहेंव, मोर संस्कार, मोर परवरिश के तो ये नतीजा दे। रणचंडी बन वो मोर देवी द्रौपदी, खुशबू ला मारे बर रणचंडी बने। तोर हिम्मत कैसे होइस? अरे एक बार तो सोच लेतेस कि ये जो कांड करत हस ओकर बाद हमर ऊपर का बीतही। तोर पापा जो कि सरपंच हे, चार गांव के पंचायत के सरपंच हे, हाँ, सबके सामने वो का जवाब देही, का मुंह दिखाही? माँ, मोर से बहुत भूल हो गे माँ, मोला माफ कर दे माँ, मोर से बड़ गलती हो गे माँ। ए फूल दाई, ए फूल दाई, डौकी दाई। काय? इसने भसक भुसकी त एक मत करो, मारे की एक तो वो टूरा ढंग के। तो ते हाँ, मैं तोला का कहे रहेंव? खुशबू के ख्याल रखबे करके मैं तोला एकर आगे पीछे भेजेंव। तो तोर रहत रहते सब कुछ गायब हे। मैं मत कह, बोले तो हम करम फूट गे दई हे। मैं दुनिया ला मुंह दिखाय के लायक नहीं टूरी। अइसे ते मोर लिए मर गेस। अरे मैं भूल जाहूं कि खुशबू नाम के कोई औलाद नहीं। मोर सिर्फ एक ही बेटी हे, कमला। अउ तैं मोर नाजायज औलाद हस। नहीं माँ, माँ, तैं अइसे काबर बोलत हस माँ? मैं तोर बेटी हंव माँ। अइसे मत बोलना माँ, मोला माफ कर देना माँ। अरे मोर औलाद होतेस ना, तो अतना बड़े गलती कभी नहीं करतेस। अउ आज जो तैं करे हस ना, वो गलती नहीं, वो अपराध हे, वो पाप हे, वो गुनाह हे। नहीं। अउ आज तो मैं तोला अपन घर में नहीं रखन दंव, जा, जाके कहीं मर जा तैं। मैं कहाँ जाहूँ माँ? अब तहीं तो मोर सहारा हस ना, मोला रख लेना माँ, अइसे मत करना माँ। तैं मोर लिए मर गेस खुशबू, तैं कहीं भी जा, चाहे तो भीख मांग के खा, चाहे रोड में रह, चाहे ट्रेन के पटरी में कूद के मर जा, लेकिन मोर नजर से दूर हो जा बस। नहीं माँ, अइसे मत बोलना माँ। ए रोगो भाई, माँ ला समझा ना, कइसे बोलत हे। मोर तो थूकू तक नहीं। समझा ना, मैं कहाँ जाऊँ? का बोलना मैं पता। सब झन हा लोग लइका बर कतक उपास, कमरछठ उपास। टूरी मन हा बने असन मिलही कहिके सावन सम्मारी रथे, फेर माधवा मन मिल जाथे। सब झन लोग लइका मन बर इतना उपास रथे दीदी मन, एमन ला फोकट में मिला तभो ले एमन खुश नहीं हे। जाओ, करो भाई। ठीक हे माँ, मैं जावत हंव। अब तैं मोला घर से निकाल दिस ना माँ। जा। मैं सती सारस करके मैं आय माँ, मगर मोला निकाल दे। अब रोगो मोला भी निकालत हे माँ। अब कतेक दिन जीबो भाई, हम मरी जाबे रट रूठा। जिंदगी के राहों में सबसे हम अकेले हैं। जिंदगी के राहों में सबसे हम अकेले हैं। जिंदगी के राहों में सबसे हम अकेले हैं। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं। एक तरफ तन्हा है और हम अकेले हैं। जिंदगी के राहों में सबसे हम अकेले हैं। आईने के 100 टुकड़े करके हमने देखे हैं। ते ओती जा, मैं एती जात हूँ। ए दई। चाहा पानी पी का। ए मैं का कर डारे हंव दई? ये मोर लइका ल मैं का कर डारे हंव दई? कइसे करबे वो, मोर कुछु समझ नहीं आथे दई। अतका बड़े गलती ल कर डारे हे टूरी हा। अगर एला मैं माफ करके घर में रखथंव तो ये दुनिया ला का जवाब दूहूं, सरपंच ला का जवाब दूहूं मैं हा? अउ अगर एला गुस्सा गुस्सा में यहाँ से मैं भेज देथंव तो जाके कहीं कुछ कर लिही तो बाद में मोरे नुकसान होही दई, मोरे औलाद जाही। तेकर ले जो होही देखा जाही दई, मोर बेटी ल मैं नहीं जान दंव इसने। ए खुशबू! कदे करके हे कथू? माँ। ये बेटी आ रे, मत जा बेटी, वापस आ जा रे। आ, ही, ही। माँ। आ, आ, आ। जो होही देख लूहूँ बेटी, आ बेटी, मोला छोड़ के मत जा बेटी, आ हीरा। माँ। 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 चुप जा बेटी, मत रो रे। चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है। लटर पटर में अक्सर ये होता है। माँ, मोला अइसे काबर करिस? चुप बेटी, का होइस ते गलती कर डारेस तो मैं सब संभाल लूहूँ यार। मोर तो चलेच नहीं। चल बेटी, चुप, चुप रे, मत रो बेटी। अपन के बेटी ला कोई अइसे बेरहमी से मारथे कुत्ते? कौन से कंपनी कुत्ती आ गए रे? बने कर, कस के गारी दे, ए दाई, अब्बड़ मारे। ये टूरी ला मैं हा कहाँ जाही दाई? मर मुरी जाही मोर लइका कहिके मैं एला बुलाए हों त मोला कुत्ती कहाथे, कुत्ती। हाँ रे, मैं कुत्ती हों, तोर बाप हा कुत्ता हे। अउ मैं बन बिलवा हूँ। आओ। काला बन बिलवा बंकर का भूंज के खा डारहूँ। भारी कुत्ती कुत्ता ये होथे। आ तो एती। ए, क्या बोलती तू? मैं का बोलों? सुन। काय? जाबो का अस्पताल डहर? भाग। रोंगो बेटा, सुन ना गा। मैं नहीं जानों दादा, मैं का करूँ? नहीं, तोला मस्त वाला ड्रेस बिसात हूँ आज। आय? चल ना गा। नहीं। मोर सुंदरू बेटा, चल ना चुम्मा रे। ले, चक्का ही ले दादा। चल ना टूरा। रात का बताथे जात। टूरी हा अतका बड़े गलती ले कर डारे हे। फेर मैं नहीं राखों दादा, मैं नहीं राखों, मैं बाल मैं नहीं कहात हों रे तोला उसने। हाँ, तो कैसे? कैसे करबो कहात हों गा, दुनिया भर में हांसी ठट्ठा हो जाही दई, हमर इज्जत बर्बाद हो जाही। कुछ उपाय बता कि काम भी निपट जाए, कोई ला पता भी मत चले, कानो कान खबर मत हो। एक एक गिलास डेमो करा ना, पी देतेन का वो? फोकट दे कर कर गोठियाना भी। ये रोंगो, मजाक नहीं करत हों बेटा, सही में कुछ उपाय बता ना रे। ते एकर ले उपाय कुछ नहीं है, बबा ल बलात हों, जान। ये दाई, तो ओला मत बताबे। नहीं बताओं। सुन ना। हाँ। मैं चुपचाप नोनी ला लेके घर भीतरी में रहे रहूं। हाँ। अउ कहाँ गे सरपंचिन कही ना, तो तेहा कबे पतला टट्टी हो गे कहि देबे। पतला टट्टी हो गे, ले देख मैं धर के लेगथों सकोल बटोर के कहूँ। कहि देबे, कुछु नहीं हो। अब पानी में झलकथों कहूँ। भाग। टट्टी होता है, नहीं सके तो कौन झलके। हाँसी घला लागथे। ले गा, ले एक मन में हाँसथों, एक मन में रोथों, वो काय करहूँ दई, एकर घर के लफड़ा हे। कहाँ कहाँ आगे इहाँ? मोर एक डब्बा धान ला देव, चाहे मंजन डब्बा में देव, चाहे खनन डब्बा में देव, फेर मोला देव दादा, मैं भाग। ले बेटा, मैं मत बताबे रे, मैं नोनी ला लेके भीतरी में हूँ। हाँ, हाँ। ले बबा कर फोन लगात हूँ। ये डोकरा मरत हे का जियत हे, मरी जाते डोकरा उतनी। खच खच खुचुड़ खुचुड़ खच खच खचड़ खच। हेलो। हेलो। कोन अस पिला बाबू? तोर बाबा तो रे। रोंग नंबर, होल्ड करो। ये कैसे करथे टूरा कथ? सोचन देन गा तहन होल्ड करने कन का गोठियाऊं तेला। मर जाथस आए बर। जी, एक तो अतका दिन ले मर के होही कहात हूँ, जीते छे डोकरा। ये डोकरा का अतका दिन ले जीते छस जीते हाँ? अरे गाड़ी चढ़ गे हूँ मैं, आत हूँ स्टेशन। कदे बस में आवस? हैं? कदे बस में आवस? सुनंदा वाला में आत हूँ रे। खतरा चलत हे, मरी जाबे, ओमे मत आबे। ओहो, ये टूरा ल का? पायल में आबे, वो थोड़ा धीरे चलाथे। एक दिन मुही ल ठोंक दे रहिस हे। स्टेशन में लेगे बर आ कथों रे, आत हूँ। ऐसे लोहजर का छेतका गिर गे हूँ। सही बात है भाई, ठगन नहीं। ले जल्दी आ गा, मैं स्टेशन में हावों। अरे मैं ह त आ गे हूँ रे, पहुँचने वाला हूँ, तिही आ जल्दी। सुते सुते आत हस का गा? हाओ। मैं मने ती नन्ना गतई में हो गे, वहाँ दे सुते सुते आत हे। ले जैसे जैसे सुते सुते आ, चाहे घिल्लता फिर आ रे दादा, यहाँ चोरो बोर हो गे। ले मैं स्टेशन में आत बबा, आए। गाड़ी स्टेशन में आबे गा, गाड़ी स्टेशन में आबे, गाड़ी स्टेशन में आबे गा, गाड़ी स्टेशन में आबे। मया होही तब ये मया वाला, मया होही तब ये मया वाला, मोर कर ते जल्दी से आबे। गाड़ी स्टेशन में आबे गा, गाड़ी स्टेशन में आबे, गाड़ी स्टेशन में आबे गा, गाड़ी स्टेशन में आबे, गाड़ी स्टेशन में आबे गा, गाड़ी स्टेशन में आबे। आगेस बबा। हाँ, खुश रह, खुश रह बेटा। पाँव परत गा। ये काला पियत आथस? अब्बड़ दिन में आय त मोरो पाँव नी परत गा। वाह। ये ह कइसे करथस रे? मैं तोला ढनगी दे होही कहत रहेंव, पानी वानी पी, पी। अउ सब बने बने बबा? त एमे कइसे धर के लाय हस कथों रे? एला का, आदमी मन पानी कही, लेकिन एमडी कहिके थोड़े जानही। पियत पुआ जाबो। अभी तोर आदत ह नी गे रे अभी ले। काय करबे, दे गाँव ह तीर पड़थे, उही तन भुला के देथों का। त घर तनी बने बने बाबू? सब बढ़िया फर्स्ट क्लास, फेर ओ ह पानी ल मिही झलकथों। ले चल जाबो त वो डोकरी मन जब ले तें गे हस नी बबा, कोई ढंग से मोर संग गोठियाए ना बात करे, एकदम घर में सुते रथे, नीज बाँच ही। हाँ, या, हेलो। हाँ, हाँ, आ रहा हूँ अभी। हाँ, हाँ। किसका सटर पटर हो गया? हाँ, अरे। हाँ, हाँ। किसका सटर पटर? चल, तोर पटर पटर होई वो। हाँ, हाँ, आ रहा हूँ अभी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अभी, अभी उतरा हूँ, हाँ, हाँ। ए, दूसरा ल सटर पटर मत कर, ते चलता तोर सटर पटर पता रख रहा हूँ, कुछ बोल रहा है रोंगो जो है। हाँ, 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 रखता। हाँ, हाँ, हाँ। का कहत रहे बाबू? हाँ, चल ले, तहन तो चल ना, उतनी। अरे काकर, काकर लड़की लड़का मन का हो कथे रे? ओ हाँ, ते जाबे, डोकरी दाई, एहे ला टेमे रबे मोर काचू ले ला लेगहूँ नी, तहन पूजवन दूँ। ले चल के जल्दी। काला हूम दूहूँ कथस रे? हूम दूहूँ बबा, आहे अब्बड़ दिन में देवता। हाँ, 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 हमन ला अब्बड़ दलदलावत हे, हूम देवइया नहीं। हाँ, ले चल, चल, चल जल्दी। गाड़ी टेसन मया हो रे, गाड़ी टेसन मया हो, गाड़ी टेसन मया हो रे, गाड़ी टेसन मया हो, गाड़ी टेसन मया हो रे, गाड़ी टेसन मया हो, गाड़ी टेसन मया हो रे, गाड़ी टेसन मया हो। 2 गज दूरी, मास्क है जरूरी। अभी रायपुर ले आस, कोरोना के माहौल चलत हे, तीसरा लहर मत लान ददा। या। लोटा धर के पानी भेजत हूँ। मोर घर म कइसे कर सकत हरे? ई करा ने का गोड़ धोबे तहन जाबे गा। हाँ, पानी धर के भेज तोर डोकरी दई, हाँ, हाँ। आओ, मन ह साँट हो गे, धुन का हो गे। कहाँ मम्मी? कोने गा? सहारा दे। ए दाई, आगिस का बुड़गा हो? ए डोकरी दाई। काय बेटा? ए, भैंसा सुरा गे हो। ए दाई, त कइसे करों मैं, हाँ? पानी धर के बलात हे, वो कइसे करबे? ए बाबू। ओए। मोर जांगर ह नी चलत हे बेटा, हाथ गोड़ा सरी पिरात रे, एक लोटा तिही पानी दे देना गा। हाँ, एक घाव आवत हे, एक एक झन ल मैं धोआवंव, मैं लोटा धर के पानी। जांगर चले जंगरोटा, खाए बर गहूं के रोटा, कदे करही लोटा ह कथों। ले भाई, ओतका ल करे लागही। या। एदा पानी, धोबे धो, नी त रायपुर तन जा। या। ए रोंगो। ओए। ते कइसे करथस रे ते ह? कइसे नी खिसियाबे वो यार, अतका दिन में आबे त हमला कोन हिसाब करही? ओहो, त तोर डोकरी दाई कहाँ हे? अभी ले हिसाब? का? मैं घर में आए नहीं हूँ, का होए, कइसे होए हे, तो ले नट देबे त नट देबे जी, मैं जात हूँ भाई के तोर। वाह। जय राम, जय सिया राम। ए, ले रोंगो? मोर पैसा ल खा दे जा, मैं कुछु नहीं कहूँ, रिपोर्ट करूँ, मैं कहीं करूँ, दादा मैं जात हूँ। ए, रोंगो? ओए। त तोर डोकरी दाई कहाँ गे कथों रे? ओ, तो पानी झल के जाबे, तइसे बताऊँ मैं, बता। ओ, काय, कइसे हो गे? ए, डोकरी दाई ला ना, हाँ, हाँ। मलेरिया हो गे गा। हाँ, हाँ। काली खून चेक करवा के आए हूँ। अच्छा, अच्छा। अउ तोर टूरी लवेरिया हो गे। ए! उल्टा पुल्टा हे टूरा के। ए, कुछ नहीं होय, होय, बहाना करत हस ते। ले, हैं? ले, बलात। ए, डोकी दाई। चल, बबा बलात। ई हाय। कनिहा मन ह घलो धरत हे दई, उमर के साथ। कनिहा म तोर करे। अब होगा असली पिक्चर। पाँव परत हों महाराज। या। खुशी रह, खुशी रह, कथों। काला खुशी रह भाई, हाँ, ते रंग रंग के मत गोठिया, गया जाए के लाइक। हमन जानबो कतका खुश अउ दुख हन तेला। बने बने आयस गा? ते हे कइसे एकदम हे दिखत हस, मुरझाए असन कथों वो। अब गा ना बढ़ा के एती बढ़ गे हे। जब से तेहा रायपुर गे हे ना, हाँ, हाँ। तब से मोर तबियत एकदम खराब हो गे हे, ना खाना नी सुहाथे, ना मोला नींद नी आथे, ना कहींच के मन नी लागथे। तोर तबियत खराब नी होय, तोर टूरी खराब हो गे हे। नहीं गा, तबियत ओकर बर तो नौकर रखे हों घर में। हाँ, गाड़ी का मैं सबके ठेका ले हों। घर में गाड़ी हे, घोड़ा हे, हैं? हाँ तो, ते ओतका दूर ले आए हस, हैं? हाँ। अउ तो मैं तोला बता रहेंव, मोर तबीयत खराब हे कहिके। हाँ। तो तेहा ये दई हमर सरपंचिन के तबीयत खराब हे कहिके, मोला सट ले अस्पताल ला लेगतेस तो दुनिया भर के गोठ ला पूछत हस। मैं नी जानों कहे ला, रोंगो ला पूछ तेहा। ये सब इकर मन के चाल हे, का हो? हे रोंगो। फेर केछवा अइसे रही, तइसे पलट दी, तइसे। ए मन मोला दाना चबोही, तइसे लागथे। ए रोंगो। ओए। एती आ बाबू, काकर संग झगरा लड़ई हो गे रे तुम्हर रे? कोन कथे गा? ओ तो डोकरी दाई कथे रे, का, कइसे हो गे? बात अइसन हे बाबा। कइसन? अब मैं लेड़गा कोंदा आदमी। हाँ, हाँ। हैं? अब मैं बताहूँ तेला समझ नहीं पास। हाँ, हाँ। त तोला अपन स्टाइल से समझात हों मैं, हाँ। कइसे रे? हैं, मैं सच बोलथों, तेला झूठेच बोलत हों कथस। हाँ, हाँ। त सुनबे बाबा? ले ना। तोर बीपी वीपी ठीक हे ना? शुगर उगर नहीं हे ना? सब बढ़िया। त नी रठत ला सुन। बोलो सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। अउ गाले रे मन सीताराम। सीताराम सियावर। अरे वही समय के बात हे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। ये एक ठन गांव में दाऊ रहय अउ एक झन ओकर नौकर मंगलू रहय, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ मंगलू जउन हे वो दाऊ घर कमाय ल जाय, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ झूलाथे राम, झुलावथे राम। झुलाथे राम, झुलावथे राम। ये झुलाथे राम, झुलावथे राम। झुलाथे राम, झुलावथे राम। झुलावथे राम, झुलावथे राम। झुलावथे राम, झुलावथे राम। ये सिया राम के सुंदर चेहरा नजर नजर में झुलाथे राम। सिया राम के सुंदर चेहरा नजर नजर में झुलाथे राम। राजा राम के सुंदर चेहरा नजर नजर में झुलाथे राम। बोलो सीताराम सिया बलराम। सीताराम सिया बलराम। अउ मंगलू के एक झन टूरा अउ दाऊ के एक झन टूरी, दूनों झन कॉलेज पढ़े ल जाय, कहे सिया राम। सीताराम सिया बलराम। अउ दूनों के यारी दोस्ती में प्यार मोहब्बत में बदल गे, कहे सिया राम। सीता सिया बलराम। अउ भजन बिना बेड़ा पार नइ होय रामा, भजन बिना बेड़ा पार नइ होय रामा। भजन बिना बेड़ा पार नइ होय रामा, भजन बिना बेड़ा पार नइ होय रामा। जपन बिना बेड़ा पार नइ होय रामा, भजन बिना बेड़ा पार नइ होय रामा। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नइ होय राम। ए सत्संग के गंगा म मन भर नहा ले, भजन बिना बेड़ा पार नइ होय रामा, भजन बिना बेड़ा पार नइ होय राम। नइ होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नइ होय राम। अउ दूनों झन के प्यार मोहब्बत अतका बदलिस, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। लड़की जो है लड़का के बच्चा के माँ बन गे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ ते कइसे टोरे धनुष ला हो राम। ते कइसे टोरे धनुष ला हो राम। ये ते कइसे टोरे धनुष ला हो राम। ते कइसे टोरे धनुष ला हो राम। धनुष ला हो राम, धनुष ला हो राम। धनुष ला हो राम, धनुष ला हो राम। ये बालक बन अउ छोटेपन में ते कइसे टोरे धनुष ला हो राम। बालकपन में छोटे उमर में ते कइसे टोरे धनुष ला हो राम। बालकपन में छोटे उमर में ते कइसे टोरे धनुष ला हो राम। ये टूरा के तो लंदर फंदर सुनई जगह। पहिली शुरू मिले तभो कथा कहानी, का कथा कथे कुछ समझ नहीं अब वो काकरो टूरी नहीं होय, हैं? वो ह तोरे टूरी ए, कहे सिया राम। वो तो भसकनेच वाला हे, कहे सिया राम। ए रोगो, ते जुबान संभाल के बात कर रहे थे। ए जुबान संभाल के बात कर, मोला चमकाय असन मत कर। जब तोला नौकर लगाय रहेंव त ते कहाँ गे रहे रे? आज तो महिला ते कहाँ मारे रहे? मोला चमका रे, ना दोहना ही दोहना मोर दिमाग। ए रोगो! काय? तेरा बेटू को तू नहीं जाने तो मैं क्या जानूंगी? तेरे को इंग्लिश सब आता है। अउ हिसाब मांगत रहे ना ते? क्या हिसाब देगा? एती आ त रे। जा, नट देस मोर कान में, जा सो जा। ए रोगो! काय? एती आ, तोर हिसाब देत बाबू मैं। मैं डरता हूँ, किसी बाप का नहीं खाता हूँ मैं डरूँ, इतना हुमेलूंगा बेटा, राह। का होगे? का बोलत रहे रे? हैं? हैं? कइसे? अइसे कोई बोलथे? का बोलथे? हैं? रा, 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 बलात। ए वो दाई, चल अनीता, डांस चालू होही कहाथे। देखे ले। हई? बता डारेस का? पता करेस नहीं, तो चल ना चल। बताएस कि नहीं बताएस, कहा दूंगा। नहीं, वो तोला बलात हे, ओकर बाद में बताहूँ। बता डारे हूँ मैं तोला, बोले सब सेटलमेंट हो गया। का, मोला कुछु नहीं कहा ना? नहीं, नहीं, वाह, वाह, वाह। अभी कैसे धमकाहूँ, देखत रह। हाँ, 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 हाँ। पुरानी सरपंचिन रिटर्न हो जाही अभी। काय? ए सरपंच, का ये रोंगो बोलत ते सही बात हे? रोंगो काय बोलत हे का? हम तो कहीं ये त हमर घर के नहीं होय, लेकिन तोला सोचना चाहिए सरपंचिन। तो मैं का जानव दाई, हैं? ये टूरा ह नोनी ला लेगे स्कूल, एला पूछा, मोला काबर पूछत होते, हाँ? ऊपर से सीनाजोरी। हैं? सब तोर कारण सरपंचिन, है ना? दाई मोर लइका मन ला चघा के ते रखेस, हैं? कैसे? कैसे गोठियाथस गा? ये दाई, ओतका बड़े ल नी सकों मैं, आ दाई। का बोलत? एक पतरी रैनी बहिनी राय रतन। ये का? ये रोंगो? ए रोंगो! कैसे भड़का दे हस टूरा, मोला मारहूं कहाथे? सब ल ये चघा के रखिस ना रे। ई अरे, लाल गुलाबी पिंवरी छुही हे। दाई। अउ तोला बोले हंव त समझ नहीं तोला। मोला काबर मारथस पिताजी, मैं काई नहीं करंव, मोला मार, चुप रह, चुप रह। अउ अरे टूरा मार खवाथा। पूरा बिगाड़ के रखे हो, है ना? मोर लड़की ला। कैसे लगथे, कैसे लगथे तोला वो, अउ सोटा के परे मा वो। ए रोंगो, बता रे। काबर भड़कथा गुड्डू, नान नान बात मन में तइसने ज्यादा। ए! ओए। सब एकर कारण हे। सब इसके कारण है। हाँ। इधर, इधर। पूरा बिगाड़े ये लइका ल, है नी? तो कैसे करथस रे? ए बसंती, आज तेरे को इतना नाचना पड़ेगा। मोर नाम बसंती नहीं होय दाई, मोर नाम रोशनी साहू हे, रोशनी साहू। ए, गुज्जरों में गुज्जर, ए रूपा। मोर नाम रूपा नहीं होय दाई, मैं कैसे समझाऊं ए टूरा ला? ए आमिर खान भी नहीं आए बचाए, और इतना सोटिया, सोटिया हूँ। तोला बार बार समझाऊं, इधर खड़ा हो। लइका ल मोबाइल मत देव, इतना छूट मत देव। हाँ, एक झन लइका हे, घर में पढ़त हे, वो हो गे, फलान हो गे, अमका हो गे, ढमका हो गे, ये हरे, ये हो गे, ये हरे बाबा। आज तो एकर मैं खल्ली उतार दूं। महतारी हो रे, महतारी ला उसने नहीं करेगा। एकर स्टैंड अप। पूरा फसाद के जड़ ये हरे, मतलब। ये हा फंसा के डारे चारा। नहीं, मैं नहीं। मैं गरी लगाहूं ये करा। नहीं करा, सब एकर बस। मोर बस चले मैं बाबा, इतना सोटियाहूं, सोटियाहूं। ते काबर आगू में खड़े हो, मट मट नहीं तो मारे। एती आ त रोंगो। का हो गे गा? कोन मार दिस जी, कोन ला जी? ए खुशबू। ओला मत मार जी, अब्बा मार खाए। चल डोकी दई कर कले चुप। पाँव परत हँव बाबूजी। अउ का आशीर्वाद दूँ रे तोला मैं? का आशीर्वाद देबे? नाती नतरा आय तिसने आशीर्वाद देबे। कैसे वो? तोर सेती तो मार खात हँव मैं। मोर गांव में इतना इज्जत हे नोनी, हैं? अउ मोर इज्जत के का होही रे, मान सम्मान के का होही रे गांव में रे? वो तो धनिया बोआ गे ना वो डोकरी। मोला कैसे पूछता रहते, हाँ? ये नहीं जानना महतारी हे तो कोन मैं जानना। का करों बाबूजी, मोर से बहुत गलती हो गे बाबूजी। तोला अतना पढ़ाए हों लिखाए हों नोनी, मोरो बारे में कुछ सोच ले रहते रे ते हरे। हाँ, तोर बारे में सोचे रहतिस त इसने करतिस, कैसे फबे फबे के लइक नहीं गोठियाए मन। कहीं खा पी डारे हे का ए मन? अब गलती त कर डारे नोनी ते ह। तोर से बहुत प्रेम करथों, लेकिन रोंगो! ये दे। एती आ बाबू ते। ओ लड़का ल मरवाना हे, धुन कटवाना हे, का करना हे बोल रोंगो? कराट के चाबे अउ गोवर्धन दाऊ के मारे, ये भगवान। का हो गे गा? काबर हड़बड़ हड़बड़ करत रथो जी? कैसे करना हे रे वो लड़का ला बता दे। आय? का करना हे? ओला का करना हे? सुपारी उपारी दे देथन एको झन गुंडा ला। वही बोलत हों, कहाँ मिलही मोला तेला बता। मैं मार देंव का गा ओला का, डायरेक्ट जाके भोंगी दे। मार दे जा। हाँ, तान तो टूरी ल मोला राखे ल कबे, मैं नहीं मारों दादा। ए! ओ। हाँ, ता, ओला कोन राखही, तहन मार दे बर फबे फबे करके दिनों दिन बुढ़ात हे सरपंच का, कैसे दिमाग हे कथों भाई। ये कहाँ कहाँ इहाँ फंस गेंव कथों ये इलाका। ए रोंगो। ओए। त का करबो रे, तेला बता ते हा। अइसे करथन बबा, वो दूनों झन ला ना मैं ठग के लानथों। वो मंगलू टूरा अउ राजा ला, तुंहर घर 5000 पइसा लागत रहे हो। अउ सुने रहे हों, 5000 अउ मांगत रहिसे। हाँ। त ये साल ओला ठग के बलाहूँ, चल हमर दाऊ ह पइसा दे ल तुंहर लागत रहिस, दुहूँ कहाथे। हाँ। हैं? तुमन मोला झुके लगही रे ओकर सामने। हाँ, झुके लगही, जे नवथे नहीं खांदी आते नी टूटे, अउ जे नी नवे ते राट ले टूट जाथे। देख बबा, हमन लड़की पक्ष वालन, अउ लड़की के हमन ला भविष्य बनाना हे, लइका जांग में हाग दिस, जांग ला काट के थोरे फेंक देबे। मैं कथों भाई, लइका बुद्धि से। ये बात मोर बेटी ऊपर आहे रोंगो। हाँ, मतलब त मैं मानत हों रे। हाँ। लेकिन ओला तुरंत ला बाबू ते। तुरंत ला तो मैं खाची दूं रा तो जावन धर। तुमन एला अस्पताल भेजवाए ला, अउ मैं ओला धर के लानत बाप बेटा ला। त अही ना ओहा? अही ना, काबर नहीं अही? ते लाबे ना ते। मैं थाबों गा। ओ तोर जवाबदारी हे रोंगो। ठीक हे बाबा, मैं जात हों। ठीक हे। हाँ। ए, मैं अस्पताल लेगत हों दाई नोनी ला, तुमन जो करना हे करो। ए, एती आओ, एती। हेलो। काई? कामे लेगहू अस्पताल? एम्बुलेंस ला बुलाहूँ नहीं का? नहीं, नहीं दादा, उई उई करही नहीं, त मोला गाँव के मन धर डारही, मुही ल जवाब दे लगही। ओला अइसे करो। कइसे? ए पिकअप में नहीं, ए टूरी ला बोरी में भर देवो, दन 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 लेगो कोप्पर असन झिकत। नहीं जाने लगा। ए! ओए! ते कइसे कइसे बात करथस? मोर तो चलेच नहीं हे घर में, ले मारो भाई, कहीं में लगो, मैं जात हों, मतलब ओला जो काम सौंपे ना रोंगो, हाँ। ओला करके आते। ले ठीक हे, मैं जावत हों। मैं घरे में हों। हव, हव, हव। कइसे करों शादी टूरी के बंगला बड़े रे। कइसे करों शादी टूरी के बंगला बड़े रे। मोर गाँव मा छोटे से घर, तभो ले टूरी मोर बर हे मन। मोर गाँव मा छोटे से घर, तभो ले टूरी मोर बर हे मन। टूरी जिदी हवे भारी, नहीं मारंव ओला बारी, ओ बेटे बर अड़े हे रे। कइसे करों शादी टूरी के बंगला बड़े रे। कइसे करों शादी टूरी के बंगला बड़े रे। टूरी के बंगला बड़े रे। टूरी के बंगला बड़े रे। तुमन अतका दिन के नाचा पार्टी में चलत बाबू, तुमन ला सिचुएशन के हिसाब से गाना चाहिए। उसने नहीं गाय जी, ए करके गाना ल बल दो। हाँ। ऐसे गाओ मोर। कइसे गाथे? कइसे करंव शादी टूरी के लफड़ा बड़े हे रे। जिया। यार इसने नहीं गावे नहीं, अगले मंच में तोला पूंजी दूं मैं बता। ये दे अरे, हेलो। मर गे हो का? इसने नहीं कहा का कोनो हाबो का कथे का मैं हाबो का जी? बेटा राजा। साढ़ू। ए बेटा राजा। साढ़ू। हाँ बाबूजी। बब्बा। बाहर में कुकुर आय का ते जात खेद देबे। नहीं बन मिलो आय। ले ठीक है। आज तो तोर पेमेंट कटिस बेटा, अब तो तोला नहीं 3000 दे लगही नहीं बाँचे। एक तो ओती अलग गलती करे हस, एती माइक ला पटकत हस। ए सर, नमस्ते। वाह, नमस्कार। How are you? सब फाइन, फाइन। एकदम फाइन। Total fine. क्या फाइन फाइन बोलते हो? हम लोग फाइन नहीं है। ए, हमरे घर में आके वैसी उल्टा चीज सब मत बोल, समझे? का कर लेबे ते? तुम्हारे घर में जाऊंगा, अंदर में घुस कर तेरे को पीटूंगा। बड़ा अजीब आदमी है यार ते, हाँ। मोरे घर में आके मोरे ऊपर चढ़बे। ए, चल भाग ते, भाग ते। ये करा, तोर दम हे ते करा। हाँ। ये कर अंधियार में, हाँ, ये कर, तोर दम हे ते करा। मोला डर देगा दस। उल्टा पुल्टा बात करथस ते, हाँ। जरा भी कॉमन सेंस नहीं भाई, लइका मन, आजकल के लइका मन, कोई भी मेहमान आए, इज्जत के साथ लेगना चाहिए। आवा, भगो, ओ होए। का काम बर आए हस तेला पहिली बता। काबर आए? छट्ठी के नेवता दे बर आए हूँ, काबर आए हूँ? बला तो डोकरा ल, कहाँ हे? बाबूजी। हाँ राजा। आ गया। ये का बोलत हे? ये बइहा पगला गतर के आदमी। इहाँ रस गा एकर बाप। त कइसे? तोला नहीं दिखत? पढ़ावे लइका मन ला। ये कइसे भड़कथे जी हमर मन बर? कैसे नहीं भड़क देंगे? हमारा आत्मा के अंतस के भीतरी करेजा के तरी में कितना हलचल हो रहा है, तुम लोग क्या जानोगे? का होगे तेमे? क्या होगा? चलो, अस्पताल से आ रहा है, तब पता चलेगा तुम लोगों को। अरे भाई, तोर जो काम हे ना, ओला सीधा सीधा बता और चल तैं इहाँ निकल यहाँ। तो ठेमनू इतना ठेसूंगा, अभी नहीं ठेसों, अभी नहीं ठेसों बाबा। एमन दोनों झन मार डारही, एक तो मैं नहीं सकों, पांगड़ू आदमी। ए बाबा। काय जी? अउ सब बने बने गा? हाँ, सब बढ़िया। मैं हा दाऊ घर के कमइया हरों गा। ते हा गोरधन दाऊ के? हाँ, हाँ, हाँ। त तोला बने कपड़ा उपड़ा नहीं दिस जी? हाँ, का ये कपड़ा ल मत देख, मोर नॉलेज कतना हे तेला देख। नहीं। अउ सब बने बने बाबा? हाँ, सब बढ़िया। बात अइसन हे गा। कइसे? ये साल दिन दुकाल परत हे। परत हे। खेत खार में धान तो नहीं होय। त हमर दाऊ बोलिस गा, वो मंगलू गरीब आदमी यार, ओकर पइसा लागत हन, तेला दे देते रे। एकदम मुरहा पोटरा आदमी, ले दे के लइका ल पढ़ात हे। जा रे रोंगो, मोला बला के लानबे, 10,000 का 20,000 दे दूं कहत हे। भाई रोंगो। अउ लइका राख लूं, 1 लाख घलक देवा दूं मैं। रोंगो। ओए। जब मोला पइसा के जरूरत रहिस तब मालिक कर गे रहेंव। गे रहे दादा। मालिक के पैर पर गिरगिरा के मांगेंव, फिर भी मोला पइसा नहीं दिस। हाँ, हाँ। और ऊपर से मोला बेइज्जती करके मार मार के अपन घर से बाहर निकाल दिस। ओ, ह लइका ठाकुर हे गा, नहीं समझिस त मैं हवों भाई, उकर घर के मेन गा कैशियर हूँ मैं। अब इतना बाबूजी बोल दिस ना। हाँ, हाँ। हमन ला नहीं चाहिए पैसा, हमन ला नहीं चाहिए। माने अमीर, अतना अमीर हो गए हो? हाँ, जैसे भी हन, हमन अपन स्थिति में अच्छा हन। नहीं लागे हो तोर मालिक घर के पैसा तू ही मारो। मतलब इतना घमंड हो गए, पैसा आ गए तो मतलब। बड़ा विचित्र बात। पैसा घमंड हमन ला नहीं हे, तोर मालिक ला हे। ओतका दिन ले भीख मांगे ला आ रहे हो। वाह। तुम्हार हिम्मत का हे रे पैसा लेके? मैं होतेंव नहीं, ओ जा कालर ला धर के खींच के निकाल। अरे जा ले ले, ले ले। तोर मालिक का ले तिही पैसा ले ले जा। तुम्हार तो खून मन पूरा ठंडा हो गए बाबू, बाप बेटा के। ओह। तोर बर कपड़ा ले लेबे का पैसा के? पैसा ल मैं खा देंव। खा ले। दाऊ काय खाए, तुम्हार पैसा ल मैं खा देंव, जाओ। बात करथो। अरे खाए ह ते खा ले, अच्छा से कपड़ा भी सिलवा लेबे जा। अउ एक गरीब आदमी हो, केकरा घोंघी खाने वाला हो, नाली कीचड़ हो, भूसड़ी हो, तुमन ला तो अउ कस के मारना चाहिए। मैं रहते हों तो मैं जा ले लेता हूँ भाई 10,000। जाओ, तुम्हार पैसा ल खा देंव मैं, जाओ। खा दे, खा दे, जा। है? नहीं लागे, तुम्हार पैसा के जरूरत नहीं। तोर में हिम्मत नहीं हे बाबू। का बोलेस? नहीं, नहीं, कुछ नहीं बोला गो। हिम्मत वाला बात मत कर, समझे? ता कैसे? तोर पास आबे हिम्मत? हाँ। चल देवाबे, चल। जाबे? चल ना, जात हँव। हिम्मत हे ना? चल बाबूजी, दिलाहूँ बोलत हे। अउ नहीं दिलाही ना, तब फेर एकर खैर नहीं हे। बीच रद्दा म भागबे त नहीं। नहीं मिलही ना, त ओतका जान तोला बताहूँ। हाँ, ओतका चल ले। चल दादा, चल बाबा, गोड़ ला धरे हों, पाँव ला धरे हों, तभो नहीं जाने सही। जे घी ह सोझ अंगरी में नहीं निकले नहीं, ओला टेड़गा करके निकालथे। अउ टेड़गा कैसे ओला रोंगो जानथे। हम दुनिया भर नाच के, हम दुनिया भर आदमी ल घुमात हन, ते रोंगो ल घुमाहूँ रे। चलो। चल। मोर बात ला तुमन समझ नहीं पाओ। चलो। चल। चलो। अब आगे मत रेंगो। आओ। एक तो वैसे थक लाग के कता रेंगो खत्म का। शॉर्टकट में निकाल। ए बप्पा, हवो कि नहीं हो? कैसे टुडुंग उडुंग कहीं नहीं करे जी, ये मन सब पाँच हो गए का? हेलो। रघुआ? ओए। आगे जी? ए, तोर समधी मन आ गे गा। वाह, वाह। त काय काय हो हे तेला बताए धुन बने हो गे ना फिक्स? वो सब ला चेता दे रहे हों, कैसे बात करना हे, मैं शॉर्टकट में बतात हों। हाँ, हाँ। ए मंगलू बाबा, ए तनी आहू। राजा भाई। काय जी? बात अइसन हे गा। कैसे? ए साल धान पानी होए त नी सकही पैसा देल, तैसे लागथे जी। वाह। ते घर में बड़ा गरजत रहे जी, दिलहूँ कहिके। हाँ, एक कन सुन ना। बात अइसन हे गा, हमर घर खुशबू हे ना, दाऊ के बड़े लड़की। अच्छा। तो आप मन के जो लड़का जो हे ना, ओ ह पसंद करथे गा। अच्छा, खुशबू ह राजा ल पसंद करथे। हव, हव। बढ़िया के बात हे। बढ़िया के बात हे, जम जाही बाबा, हाँ, बढ़ जाही। ओला बता दूँ, ये डोकरा रेंगी दिही का कथों। अब देख ना रे ते। हाँ, हाँ। अउ एक ठन छोटे सऊ हे, वो कैसे करबे, ओला बता चले। अउ ते शॉर्टकट में दादा घलक बन गे जी। ए, हेलो। ओए। तोर जुबान संभाल के बात करते हैं। कैसे? मैं अपन राजा के शादी करेच नहीं हों। तो कब ले दादा बन जाहूँ? शादी करेच नहीं हूँ भाई, तो कहाँ से दादा बनहूँ मैं? ओ, आजकल के लइका मन हाइब्रिड हे भैया, कलयुग में कुछ भी हो सकता है। कलयुग केवल नाम अधारा, लंदर फदर नहीं आय दादा, वो हाँ, कुछ भी हो सकता है। कैसे राजा भाई? का बोलत हस ते समझ नहीं आय। यार टावर तन तोला जगा के पेलहूँ तन। ये बता राजा भाई, तुम्हर मन के खुशबू सन लटर वटर सटर वटर रीजी। ए! पूरा कॉलेज जानत रहिसे, सब जानत रहिसे, ते ले जास, ते लानस खुशबू ला। सटर पटर तोर साथ रहिसे। ए, जरा सी कॉमन सेंस नहीं, कैसे बड़ों के साथ कैसे बात करना चाहिए। एकर माँ कतका दिन में खतम हो गे रिहिस गा? ये छोटे रिहिस त। छोटे रिहिस त? हो। एक आध झन अउ रेटही रेटहा नहीं देखे? नहीं। है? नहीं। एक आशा के बिहाव, शक्ति ऊपर भक्ति भैया। ए रंगो। ओए। ते है ना, अंते तंते बात मत कर। काय अंते तंते बात नहीं करबे यार? ए बाबा, हाँ, हाँ। तेकर ले अइसे करथों, ए मन तो नीच मानत हे। हाँ, हाँ। अस्पताल गे हे नोनी मन, ते मन ल बलाथों का गा? फोन करना रे तिही। हाँ, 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 रा। 9753057669। हेलो। हाँ, हाँ। नॉर्मल हे ना? ठीक, ठीक, ओके, ओके। हाँ, हाँ, नेरवा कटाए नहीं हे, तभू लानो इसने सुल्लत। हाँ, हाँ, ठीक है। झिल्ली बोरी सुतरी को बांध दो, नहीं तो खातू वातू बोरी आता है ना, उसको बांध दो। जल्दी आओ भाई, यहाँ रोहो पोहो हो गया है। हाँ, हाँ, ठीक है, धन्यवाद। आवत हे गा। अउ सुनत हस बबा? काय जी? तीन बादरी आवत हे। वाह। अउ नौ ह घलो भागत हे। तीन बादरी आवत हे, नौ ह घलो भागत हे। तीन बादरी आवत हे, नौ ह घलो भागत हे। ये गा बबा थोकन सुन तो। काय? नोनी होही तैसे मोला लागत हे, गुड्डू होही तैसे मोला लागत हे। नोनी होही तैसे मोला लागत हे, गुड्डू होही तैसे मोला लागत हे। तीन बादर आवत हे, नौ ह घलो भागत हे। तीन बादर आवत हे, नौ ह घलो भागत हे। ये गा राजा भैया सुन तो। नोनी होही तैसे मोला लागत हे, गुड्डू होही तैसे मोला लागत हे। नोनी होही तैसे मोला लागत हे, गुड्डू होही तैसे मोला लागत हे। कैसे रोथे रे, एकर नेरवा वेरवा ल बने नी बांधे हे का रे? ये दा, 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 अब पहली कर, ए, दे, दे, वो बाद में बनत रही दादा, वो सब चीज है। आए, हमला लइका पाए नहीं आए का था, हम सब पा डारे हन। ए, बबा। काय जी? ले, ले, तोर नाती नतरा ला नी धरे होबे त मत देबे पैसा, फेर पा ले दादा। ए! ओए। ते काकर लइका मन ला लानथस अउ बिना मतलब के नाती नतरा कथस जी? काकर लइका हे? हाँ। ए, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी। पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे। गाती मुस्कुराती संगीत की तरह, तू तो लगे रोगो के गीत की तरह। रा रा रू, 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 रा रा रू। हत पल्लोखिया नहीं तो मैं तोला त 1.5 किलो के होही कहत रहेंव जी। आ त 3 किलो के आगे इकट्ठा। ए भाई, ये देखो, देखो। ए वो तहु मन मुखा दर्शन कर लेव, हमर खुशबू कॉलेज के कमाई हे वो। ए दे, ए दे, ले भांचा, ओ कैमरा ल देख, ए दे। ओ देखत हस? हाँ, ओ कहाथे देख, अतका सुंदर लइका ले मन नी होय कथे। आजकल के लइका मन ला देख ना, नान नान होथे, तुरंत आथे, तुरंत कपड़ा, यहाँ दे। टावेल, मोजा, जूता, टोपी, हमर जमाना म नी रहिस भाई। हम तो अब्बड़ दिन ले नंगरू रहेन। मन हाथ वो पहली कपड़ा उपड़ा नहीं निकाले, चेंदरा वाला ऐसे लिंगोटी बांध दे अउ ऐसे सुता दे। त अब तो कंपनी वाला मन एक से एक निकाल डारिस। चल भांचा, अपन दई ददा ल चिन्हबे, चलो। ए, भैंसासुर मन एती आओ, लड़की पक्ष नहीं, लड़का पक्ष एती आओ। ओए, ए हीरो हाइब्रिड इधर आओ। अउ सरना धान मन एती आओ। एती हाइब्रिड, एती रिसर्च मन रहो। सावधान! राष्ट्रगान शुरू करही। देखो भाई, लइका मन भगवान के रूप होथे, कभू भी झूठ नहीं बोले, है नी? चल भांचा, अपन अपन परिवार ला चिन्हो, नी चिन्हबे नी तो नहीं, मैं बताहूँ बाद में। सावधान भांचा। हाँ, दादा कदे करे जी? ए दे। ए! डर्रा गे रिहिस, लइका चमक गे रिहिस। ओ, राजा कहाँ है जी? तोर पापा हा मुंह ओथर गे हे। ओ दे। अनिता डांस, ए, नी होय जी, ए, अरे, नानी हरे। ए दे, तोर देवन्नी, नानी, हाँ, फोकट के पायल मरत। अउ तोर भैंसासुर नाना हा, ए दे, अब चिन्ह डारिस हे, धरो। वाह। वाह। ते काकर लइका लान के हमला धरत हस जी? काकर लइका? तोर लइका हे। का सबूत हे कि ये राजा के लइका हे? ए, का सबूत हे तोर लइका राजा, तोर लइका, ले बता। वाह, ओकर जन्म प्रमाण पत्र हे। एकरो जन्म प्रमाण पत्र 15 दिन में आही नहीं, त तू छानी पर हम लेके कोचक देबो। अभी कहा था, अभी दिखा ना एकर जन्म प्रमाण पत्र। काकर लइका हा बच्ची बन होता है ना, मैं छेदिया। हाँ, लाइट do भांचा हो चाहे कहीं हो, मैं बतात हूँ। ए, काला बताही गा, अभी दूध के दांत ह नी जागे, काला गोठियाही बेचारा। ते कहले ऐसे करथों बाबा, एकर मैं सीटी स्कैन करथों गा। हाँ, हाँ। एक सूजी तोर लइका लगाहूँ, खुशबू ला, एक सूजी वो भैंसा लगाहूँ, अउ एक सूजी भांचा लगाहूँ। अउ तीनों झन के ऐसे खून ला नी, ऐसे रमंज के चांटहूँ। एके लागही नी खून हा, त एकरेच लइका हे, मानबे नहीं, ये बता। हाँ, त पागल, वैसी थोड़े करथे सीटी स्कैन। कैसे? वैसने होती ते घर घर में, गांव गांव में वैसी खून ला निकाल के चाट चाट के बता देती। अरे, सीटी स्कैन हॉस्पिटल में करे जाथे, समझे? हाँ। ए, पगला के पगला चस यार ते, हाँ। टंडन डॉक्टर ला कोन सिखोई? मैं सिखोहूँ। ए, ऐसने हम नहीं बने बाबा। हाँ? मैं नानचुक रेहेंव तहन हमर दई ह नानचुक टुकनी में धर के मोला बोहला दे रिहिस नी नंदिया में। तइसने यहू ला ठंडा करके आथों गा इहाँ तरिया में। तीही जान बाबू अब। ले ठीक है। हाँ। चलो जी, अब तो दई ददा कोई नहीं है भांचा, चलो ले ठीक है। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। ये चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। ये चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। चलो गुड्डू गंगा स्नान हो माया मोर। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। ए, सिर पर डोढ़ा, ऊपर कलसा। सिर पर डोहरी, डोहरी ऊपर कलसा। ये सिर पर डोहरी, डोहरी ऊपर कलसा। सिर पर डोहरी ऊपर कलसा। गली गली दूधवा बिकाय हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। मोर चल महामाई मार झकोरत गंगा स्नान, मोर चल महामाई मार झकोरत गंगा स्नान। मोर चल ये रंगू भाई। राने का ढेटुल धरन धन चप्पल। नहीं, ये कल लड़की नहीं रंगू भाई। अरे छोड़ ना यार। लइका मर जाही का? एक झापड़ी कर देथों नहीं। सरी लइका के नेरवा ई का झरी जाही, मैं बतात हूँ। चल तो ओतका जान ले, चल तो ले। चल, काकर लइका हे, ओतका जान ले, मैं ठंडा करे, मोला भांचा भांचा रहे, पाप कर दे रहे। कैमरा में देखो, ध्यान से देखिए इस चेहरे को। काय देखा था, कौन बनेगा करोड़पति मा है? ले, ले, चल। आओ गुड्डू, गुड्डू के पापा हा फुग्गा लाने हे। मोर फुग्गा ल मत देबे तोर कर। एती आ। समारो आपके बानासुर को। काय बोक बोक देखा, देख ना आप। देखा तो, पूछा तो होता। पूछ, पूछ, एला पूछ। पूछो, बेटा राजा। पूछ, पूछ, मोला मत पूछ, एला पूछ। ई चला पूछा तो। ले पूछ। बेटा राजा। एला पूछ, मोला मत पूछ। ले ती पूछ। ले ती पूछ, जा। बेटा राजा। हाँ बाबूजी। का सच में तोर लड़का हे? ये डोकी दाई। हाँ बाबूजी, ये मोरे बच्चा हे बाबूजी। राजा, मैं तोला सोचे नहीं रहेंव कि ते ऐसे काम करबे। बेटा, मैं पढ़ा लिखा के तोला, गरीब हूँ, फिर भी तोला अतना पढ़ाएंव लिखाएंव। आज ते मोला ये सिला दे हस। ते अइसने नाम बदनाम करबे करके मैं सोचे नहीं रहेंव बेटा। तोर ऊपर मोला बड़ा भरोसा रहिस, लेकिन आज ते मोर भरोसा ल पूरा तोड़ देस राजा, पूरा तोड़ देस। बाबूजी, अरे मालिक ह तोर बेइज्जती करे रहिस ना बाबूजी, पूरा समाज, गांव, बस्ती सब जानत रहिस, देखे रहिस बाबूजी। तोर बेइज्जती मोला सहे नहीं गिस बाबूजी, ओकर कारण मैं ओकर बेटी साथ में प्यार के नाटक करेंव बाबूजी, और प्यार करत करत सच में प्यार होगे बाबूजी। और आज ये नतीजा, ये बच्चा आपके सामने है। राजा, बदला लेके कतकोन तरीका रहिस हे, ते मालिक से लेते, ओकर बेटी के जिंदगी खराब करे का जरूरत हे? राजा, चल गलती तो कर डारेस ते हा, मगर वो गलती ला सुधारना तुच ला हे बेटा। हाँ बाबूजी, मैं एकर पश्चाताप करना चाहत हूँ बाबूजी। पश्चाताप करना चाहत हस? हाँ। तो खुशबू ला हमन अपन बहू ही बनाबो? हाँ, मैं अब बच्चा ला भी अपनाना चाहत हूँ और खुशबू ला भी अपनाना चाहत हूँ बाबूजी। रंगो, ओए। सुनेस तो का जी? सही बात है बाबा, मस्त विचार है। ए दाऊ घलक विचार है। ए बाबा। हाँ रोंगो। जो भी गलती हो गए है, अउ लइका मन के गलती ला सियान मन के फरज होथे मनाना, है ना? हमर लइका के भविष्य के सवाल है बाबा। ए मंगलू बाबा से अउ चार झन बइठे, तेकर से माफी वाफी मांग ले बाबा। लइका के भविष्य बन जाही। आज ये गांव में चार समाज, संत समाज सकलाए हो, आप मन के समक्ष में नतमस्तक होके अपन शर्मिंदगी ला महसूस करत अउ चीज के घमंड में, अपन धन के घमंड में जो ये गलत काम करे हों, ओकर लिए आप मन से भी माफी मांगत हों और मंगलू भैया से मैं भी माफी मांगत हों कि मैं हर चीज के घमंड में, धन के घमंड में ओला मार पीट के खेदे हों, ओकर लिए भी ओकर से एक बार जोरदार ताली बजाओ इकर मन बर। आज ते चीज के जो घमंड रिहिस तेकर पश्चाताप करके आज माफी मांगिस तो बड़ा अच्छा लागिस। कथे ना रोंगो। बाबा, मोरो एक ठन विचार रहिस हे, लइका मन जैसे भी गलती कर डारिस, हाँ। है ना, सियान मन के मस्त बना दे लइका मन के भविष्य ला, त ये नोनी बाबू के शादी ला मोर जयमाला शादी कर देते मोर हाथ से, कहत रहेंव गा। वाह। महाराज लाग महाराज लाग त महाराज। मैं ताला रौंदा रे यार, मैं महाराज घलक पहिली जात रहेंव। अच्छा। लोग लइका मन ला जल्दी जल्दी बुलाओ, लड़की पक्ष एती आओ। एती आ ढेड़हीन बनबे ते ह। एती, एती ढेड़ही अउ मैं ढेड़हा रहूं, महाराज घलक रहूं, ढेड़हा घलक रहूं। एती आओ जी। ए हीरो, शादी वादी करना है कि इसने रहना है? तेल हरदी पानी झलकना जरूरी है बेटा हो, ये कराओ। लोग लइका ल ओती संभालो, ठीक है? एती ने, एती आओ बाबू, ये हार ला धर लो, सहारा दे ओला। भसक गे। अब गुड्डू आगे, फटाका वटाका नहीं है, तो अउ ठूस कर दिस, पानी गिरिस ते। ठीक है, लड़की तोला पसंद है? पसंद है। अउ नहीं कबे नहीं, इतना झापड़ दूं मैं। अउ तोला पसंद है? पसंद है। का मैं नहीं जानत हों रे? गेज गेज करत हों, हैं? क्या समझते हो? कितना पढ़ा लिखा रहा है दाई दादा, इसने करोगे? भाई के ज्यादा लेक्चर नहीं दो, आ जाए कर ले। ठीक है, ठीक है बेटा हो, मस्त दोनों हार, हार वार नहीं है का? ले एक घाव ये पहिने ही, तानी एक लॉकडाउन में कतेच ला करबे, अभी पानी वानी नहीं गिरत, ले नहीं सकन, एक के ठन ला, दोनों झन ला भूलकाना है, ठीक है? ओम मंगल भगवान विष्णु मंगल गरुड़ध्वज मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोहरि। लड़का के नाम? राजा। अउ लड़की के नाम? खुशबू। हो गेस बदबू। ठीक है, ओम या देवी सर्वभूतेषु लाल देह लाली बजरंग बली की। अरे ठेपरू, चलो एक दूसरा के हार, चलो जोरदार ताली बजाना है भाई। चलो, चलो, चलो। हाँ, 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 थूती हे, थूती। तुंहर गोत्र ल नी पूछे हों रे, अउ भाई बहिनी हो जाहू तन महाराजे ह सांट होके मर जाही। तोर काय गोत्र हे नोनी? छेदैया। हाँ, ये बने जानथे, होशियार हे। लड़की के गोत्र हे छेदैया, अउ टूरा के बेधैया। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। अब जोरदार ताली, बोलो कृष्ण कन्हैया की जय। चलो एक दूसरे के थोथना में सोहई पहिना। ओम यहम महम जहम चहम कहा। अउ दूसरी पति पत्नी दुनों झन, तहूँ पाँव पर ले ओकर। नहीं, नहीं परे। चलो महाराज जी के पाँव परो। ओम खुश रहो, मस्त खेलो कूदो, कुआं म कूदो, जाओ। अपन अपन दई ददा के हो जाओ, ठीक है। अउ ज्यादा समय नहीं है, पाँव वाँव मत परो, समधी भेंट हो। एकर तन तो मई लोगिन नहीं है, हमन दुनों झन हो जाथन। अउ ये साल के नियम ल महाराज। हाँ, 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 हाँ। देख बाबू, ये साल कोरोना माहौल चलत हे, 2 साल हो गए लॉकडाउन में शादी मत करो, मत करो कहा, तभो ले सरकार ह 15-15 झन के नियम बनाए हे। देख बाबू, एती आ न रे ठेपर्रू, कहाँ भागत हस तें? कहीं शादी वादी मामूली लइका मन के खेल समझथो तुमन ह? क्या गेज गेज करते हो? दुनिया ल भाई हमला इहाँ रात भर जगवात तुमन ए में लटर फटर में। देखे बाबू, देख, तुंहर मन के कोरोना काल में शादी हो हे, त सरकार के मोर नियम नहीं होय भाई, सरकार के नियम हे, दुनों पति पत्नी ला 15-15 दिन ले अलग-अलग कुरिया म सुतना हे। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। एक बार अउ महाराज के पाँव परो। खुश रह नोनी। ठीक है, मैं शॉर्टकट में साकोचार पढ़ात हों। देखो, एती साकोचार ला सुन, काली के डेट में मत छोड़ देबे। देख बाबू, ते मोबाइल लेबे, त ये बैलेंस डलवाही, अउ ये बैलेंस डलवाहू, दुनों झन पति पत्नी गोठियाहू, दूसर के बाई सन मत गोठियाहू। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। काबर ए मोबाइले ह घर घर में रिश्ता ला तोड़वात हे। सरकार मोबाइल ला अच्छा चीज बर बनाथे गा, कहीं भी चीज ला अच्छा चीज बर बनाथे, लेकिन हमन गलत चीज ओकर उपयोग करथन। अउ देखो भाई, रोंगो से जो भी गलती हो गे होही, अब मोर भाषा में आप के दिल ला ठेस लगे होही, काबर बिन हाड़ा के जीभ एती ओती निकल जाथे, त मोला अपन लइका समझ के माफ करहू। बोलो लखन सिया रामचंद्र की जय हो। बोलो कृष्ण कन्हैया की जय। बाबा, ये शादी होत हे, एक ठन मड़वा ना। अउ ये रोंगो। ओए। हमन तो नचकारिन बुलाए हन, दई बेटी के शादी में नचाबो कहिके, गरियाबंद ले गा। अइसे का? त मड़वा गाना गा दई, नाची ओमन हा। अउ सुनत हस जी? का कहिस? हाँ, मास्टर, तरी पतोही ऊपर कुरेता। हो, हो। अउ रही रही के आही मोरे खुशबू। अच्छा। बेचे